नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 136 दे बिच अज्ज इक बारी फ्ही परतियै तुंदा मता मता स्वागत, मता मता मल्हार करदा ऐ ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। ते मित्रो, अज्ज दे भाग दे बिच में आखां कि थोड़े अक्खर मेरे बी जेह्के न, ओह् अटका करदे न कि जिंदे कन्नै असें तुंदी मलाटी करवानी ऐ। डोगरी दी गल्ल करचै तां डोगरी दे इक माहिर, जिनें मां बोली डोगरी गी अपने जीवन दा आधार बनाई लैता और अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच इक बड़ी बड्डी प्रसिद्धि जेह्ड़ी ऐ उंदी अपनी डोगरी दी बदौलत ऐ। और समाज सेवा दे खेतर दे बिच में आखां कि इक बेमिसाल कम्म जेह्ड़ा ऐ पूरे डुग्गर प्रदेश दे बिच कीते दा ऐ। साढ़ी अज्ज दी आई दी शख्सियत, साढ़ी अज्ज दी आई दी हस्ती ने कुसै तारुफ दे मोहताज नहीं हैन, सारे जानदे न उ'नेंगी। इक प्रसिद्ध समाज सेवक, ओह्दे कन्नै गै डीडीसी जगानू श्री परीक्षित सिंह साहब। परीक्षित जी, तुंदा ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता मल्हार ऐ। शुक्रिया संदीप जी, थुआढ़ा बी। और इत्थै तुसें बड़ा अच्छा जेह्ड़ा असें दिक्खेआ, जिस तरीके कन्नै तुस बी डोगरी गी प्रमोट करा दे, अस सारे लोक जिन्ने बी डोगरी कन्नै जुड़े, सारे गै थुआढ़े शुक्रगुजार न। और अज्ज तुसें असें इत्थै सद्देआ, अस थुआढ़े तहे दिल कन्नै शुक्रगुजार। सिंह साहब, गल्ल कीती जा तां ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तां ओह्दे कन्नै गै इक सनेहा कार्यक्रम एह् करना और एह्दा मकसद केह् ऐ? मकसद ऐ इक निक्का जेहा प्रयास मां बोली डोगरी दा परचम उच्चा करना ते ओह्दे कन्नै गै तुंदे जेहियां शख्सियतां जिनें मां बोली डोगरी गी, में आखां कि अज्ज विश्व स्तर दे उप्पर इक मजबूत कीता और लोकें गी बोध कराया कि किन्नी मिठास ऐ इस बोली दे बिच, इस भाशा दे बिच। ते ओह्दे कन्नै गै तुंदे जे समाज सेवक जेह्ड़े समाज दे बिच लोक हित दे लेई निरंतर कम्म करा करदे न, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत इक सनेहा कार्यक्रम दे राहें अपने दर्शकें तक्कर दा पजाना, डुग्गर प्रदेश और देश तक्कर दा पजाना। एह्दे बिच अज्ज तक्कर दा अस एह्दे 135 भाग जेह्के आं, ओह् करी चुके दे आं ते अज्ज दे 136वें भाग दे बिच असें कोशिश करनी ऐ कि तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, उसी खंगालचै, अपने दर्शकें तक्कर दा पजाचै। अगर इजाजत होऐ तां अगड़ा चलचै। ते लओ जी मेरे दोस्तो, मेरे मित्रो, डोगरी प्रेमियो, शुरू ऐ कार्यक्रम इक सनेहा दा भाग 136। पैह्ला सवाल डीडीसी जगानू परीक्षित सिंह हुंदे कन्नै। सिंह साहब, अज्ज तुसेंगी पूरा डुग्गर प्रदेश तुंदी बेबाक, में आखना कि इक व्यक्तित्व दे बदौलत जानदे न और समाज सेवा दे खेतर दे बिच जेह्ड़ा तुसें इक बड़ा बड्डा नांऽ कीते दा ऐ, ओह्दी बदौलत जानदे न। लेकिन अज्ज अस एह् जानना चाह्न्ने आं कि बचपन कुत्थुआं दा, पैदाइश कुत्थुआं दी ऐ, कुस जगह दे उप्पर तुंदा जन्म होया, डुग्गर प्रदेश दा कोह्का थाह्र ऐ, ते ओह्दे कन्नै गै ओह् शख्सियतां जिनें तुसेंगी संस्कार देइयै, इक बेहतरीन ज्ञान देइयै मां बोली डोगरी दी सेवा करने गितै लाया, ओह्दे कन्नै गै समाज सेवा करने गितै लाया। अपने माता पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् तुसें साढ़े दर्शकें कन्नै सांझा करना ऐ ते ओह्दे कन्नै गै अपनी धर्म पत्नी, जीवन संगनी, अर्धांगिनी। में मन्नी सकना इसी गल्लै कि शायद अगर उं'दा सैह्योग तुसें नेईं होवै, ते एह् समाज सेवा बी अधूरी ऐ, घरा दा बाह्र निकलना बी मुश्कल होई जंदा। पूरे तरीके दे कन्नै तुंदी धर्म पत्नी तुसेंगी एह्दे च सैह्योग करा करदियां न। ते पैह्ले सवाल दे बिच तुसें अपनी धर्म पत्नी जी दा नांऽ बी साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। सब तो पैह्ले जन्म स्थान, माता पिता ते ओह्दे कन्नै गै अपनी धर्म पत्नी दा नांऽ। सिंह साहब। चलो जी, शुक्रिया संदीप जी। पैह्ले ते अ'ऊं तुसेंगी एह् आखना कि अस डोगरी दे इक निक्के सपाही आं, कि असें बी इक निक्का जेहा झंडा डोगरी दा चुक्का, कोई पूरा तुस आखो कि सारा अस गै डोगरी गी अग्गें प्रमोट करा ने आं। एह्दे च मते सारे लोक, थुआढ़े ने लोक होर जेह्ड़े गाने गा दे न, कलाकार साढ़े, ओह् बी लग्गे, अपने अपने तरीके नै सारे जि'यां होई सकदा डोगरी गी प्रमोट करा दे। बाकी रेही साढ़े परिवार दी गल्ल, ते साढ़े च जिन्ने बी संस्कार, चाहे ओह् प्रोफेसर भीम सिंह जी हे साढ़े ताया होर, चाहे साढ़े बाकी बजुर्ग हे, साढ़ियां जेह्ड़ियां दादी हियां, मतलब पढ़ियां नेईं हियां, स्कूल नेईं हियां गेदियां, लेकिन हर इक ग्रंथ दा उ'नेंगी ज्ञान हा। और सवेरै जिस बेल्लै ओह् पाठ शुरू करदियां हियां, तां किश जेह्के सुत्ते होंदे हे, जि'यां उ'नें 4:30 बजे दा टाइम होंदा हा, 4:30 बजे पूरे पाठ शुरू करना उ'नें घरै च। ते निक्के निक्के, बड्डे बड्डे अपने अपने टाइमा फटाफट उट्ठियै, और जित्थै पाठ होआ दा होंदा हा, उत्थै उं'दे पिच्छें बौंह्दे जंदे हे, न्हाई धोइयै अपने। और शुरू कोला गै, एह् तुसें अ'ऊं काफी पुरानी गल्ल जेह्की एह् सनाना। और जिसलै साढ़ा जन्म होआ तां अस बी उत्तै राह् लग्गी पे, उत्तै कम्मै गी लग्गी पे। साढ़े बजुर्गें, साढ़े जिन्ने ताए चाचे, छे साढ़े ताए चाचे होए, उ'नें बी उं'दे कोला गै संस्कार लैते। और साढ़े जेह्ड़े अग्गें बजुर्ग आए, पिता होर हे, माता होर हे, उ'नें बी उं'दे कोला गै संस्कार लैते। और सारें कशा बड्डी गल्ल केह् ही, जिस बेल्लै ओह् जेह्ड़ा ग्रंथ पढ़ा दियां होंदियां हियां, ते उस दौरान उस ग्रंथ च जिस इंसान दा जिक्र चला दा होंदा, जिस देवी देवता दा जिक्र चला दा होंदा, ते उस बेल्लै घरै च जिस बेल्लै कुसै दा जन्म होई जंदा, तां ओह्दा नांऽ उस्सै टापिक दे उप्पर जेह्का बनदा, ओह्दा गै नांऽ रक्खी ओड़ना। जि'यां क्या बात है, क्या जिस बेल्लै तुसें अ'ऊं अपना दस्सां, तां जिसलै सनांदे कि दादी होर जिस बेल्लै ओह् ग्रंथ पढ़ा दियां हियां, ओह्दे बिच राजा परीक्षित दी जिसलै टापिक चला दा हा, तां उस दौरान मेरा जन्म होआ। क्या बात। ते ओह्दे चा गै उ'नें उस बेल्लै नांऽ जेह्का पुच्छेआ, "न्हाड़ा नांऽ केह् रक्खना मुड़ा?" असें नांऽ परीक्षित रक्खना न्हाड़ा, क्योंकि उसलै ओह् उ'ऐ ग्रंथ चला दा हा, उ'ऐ क्हानी पढ़ा दियां हियां। उ'आं गै भीमसेन दी जिसलै क्हानी चला दी ही, प्रोफेसर भीम सिंह हुंदा जन्म होआ, उस्सै दौरान जगन्नाथ इक ताया होर होए साढ़े, उ'आं गै जिन्ने बी ऐ हे, जगदीश जी होए, जिन्ने बी ताए चाचे साढ़े होए, उं'दे नांऽ जेह्के न, ओह् उस्सै तरीके कन्नै रक्खे, आपूं गै ग्रंथ पढ़ी पढ़ियै। और अग्गें जेह्के अस बच्चे होए, उं'दे बी उस्सै तरीके कन्नै ग्रंथें चा गै नांऽ निकले। और उ'ऐ संस्कार उ'नें साढ़े बिच, जेह्के साढ़े दादी हुंदे संस्कार न, साढ़े दादा होर जेह्ड़े न, ओह् कोई बड़े बड्डे बिजनेसमैन जां बड़ा बड्डा कोई कारोबार निं ऐ हा उं'दा। उं'दा घराट हा इक, अज्ज बी घराट ऐ उत्थें, पैह्न अज्ज बी पेदे, तुस जाओ उत्थें। साढ़े गै ग्रांऽ दे कन्नै नाला इक, नाले च पैह्न बी उत्थें गै न, और ओह् जगह बी ऐ जित्थें घराट होंदा। और उस्सै घराटे गी फेरियै और पूरा परिवार दा पालन पोशन कीता उ'नें। ओह्दे उप्परा गै तकरीबन कोई 20 जीव हे घरै च जेह्के खान आह्ले हे, और ओह् सारे उस्सै घराटै उप्पर गै डिपैंड हे। क्या बात। पढ़ाए बी उ'नें उस्सै घराटै उप्परा, और पूरे विदेशें च बी ओह् घूमियै आए। साढ़े परिवार दे जेह्ड़े किश लोक, जि'यां प्रोफेसर भीम सिंह होरें साढ़े नांऽ दा, जेह्का ग्रांऽ दा नांऽ पूरे मुल्खै च पजाया, जम्मू कश्मीर दा नांऽ जेह्का पूरी दुनिया च जेह्का रोशन कीता। तकरीबन 127 देशें दी इ'नें जेह्की यात्रा मोटरसाइकलै उप्पर कीती। और जेह्की सारी, जिन्नी बी साढ़े परिवार दे पालन पोशन होआ, इक घराटै उत्थुआं गै होआ, घराटै थमां गै। और दादा होर घराटी होंदे हे। इ'यां गै चलदे चलदे अच्छे संस्कारें कन्नै, लोकें कन्नै, और पूरे परिवार दी, साढ़े ताया होर इक ठाकर दास होर होए, बड्डे ताया होर, उ'नें लोकें दी इन्नी सेवा कीती कि जिस बेल्लै उ'नें घर कोई, मतलब कि कोई, उ'नें पैसा कोई थ्होंदा हा, 100, 200, 500, जिन्ना बी, तां बजारा दोआई लेई औनी खरीदियै। जी। इक निक्की टैची रक्खी ही इन्नी हारी, असें अज्ज बी लब्भा दी ओह्। और कोई बी जिस बेल्लै बी I गेआ बंदा, ओह् उ'नें अपना बैग चुक्कना ते उस्सै बेल्लै नुहाड़े कन्नै चली पौना, जित्थां बी होऐ। ओह् चाहे घोलडिया ऐ, चाहे ओह् बरमीना ऐ, चाहे ओह् मानिया हा, चाहे रामनगरा हा, कुसै बी इलाका होंदा हा, ओह् उस्सै बेल्लै नुहाड़े कन्नै चली पौंदे हे और नुहाड़ा ट्रीटमेंट जेह्का बिल्कुल इलाज नुहाड़ा मुफ्त करना। और उन्ना चिर नुहाड़ा गै घर रौह्ना, द'ऊं चार दिन, त्रै दिन, जिन्ना चिर पूरा सिद्धा होइयै चली नेईं हा पौंदा। और उ'ऐ जेह्ड़े कर्म हे, उ'ऐ जेह्ड़ियां उ'नें लोकें कन्नै नेकियां ला दियां हां, तां ओह्दे बदौलत गै अज्ज अस इत्थें तक पुज्जी सके। हर्षदेव हुंदे पिता होर हे ठाकर दास होर। जी। और उ'नें अज्ज हर्षदेव होर अगर इस मुकाम उप्पर हैन, तां अ'ऊं इ'यै आखना कि मती सारा जेह्का योगदान ऐ, ओह् साढ़े ताया होर जेह्ड़े स्वर्गी श्री ठाकर दास हुंदा बहुत ज्यादा योगदान ऐ ओह्दे च, क्योंकि उ'नें रुट्टी खंदे बी, तुसें सुनेआ होग, कुतै बी ग्रां च कुतै जागे तुस, रुट्टी खा दे होंदे हे, इक ग्राह् भन्ना होंदा हा, उ'ऐ ग्राह् पकड़ियै, मतलब कि जागतै पाया ते ओह्का जेह्का भन्ना थालियै टकाई ओड़ना ते उ'आं गै चली पौंदे हे लोकें कन्नै। क्या बात है, अद्भुत। और इस तरीके कन्नै अज्ज तुसेंगी कोई बी लीडर जेह्का नेईं लब्भना। अज्ज जेह्ड़े पैह्लें पूरी छानबीन करदे कि तुस कोह्की पार्टी कन्नै चलदे, तुसें वोट कुसी दित्ता हा, पूरा जि'यां कोई नौकरी दा इंटरव्यू होंदा नी, उस स्हाबै नै पैह्लें कुसै कन्नै जाना होऐ कम्म कराने गी, तां नुहाड़ा पैह्लें इंटरव्यू होना। जी। नुहाड़ा खबरै कोई भाई दाखल ही, कोई घरा कोई मरीज ही, कुसै गी परेशानी बनी, कोई डिलीवरी ऐ जां कोई सप्पै डंग होआ दा उसी जां केह् ऐ, उसी तत्काल कुसै दी मदद चाहिदी। ओह् पैह्लें नुहाड़ा 1 घैंटा जिसलै नुहाड़ा इंटरव्यू लैगे जी, तुस कोह्की पार्टी कन्नै चलदे हे, कोह्दे कन्नै चलदे हे, कुसी वोट पाया हा, पिछले बारी कुसी पाया हा, अग्गें कुसी पाना, पूरा इंटरव्यू लेइयै ते फ्ही ओह्दे बाद इन्ने चिरे खबरै नुहाड़ा घर आए दा कन्नै, जिसदी गल्ल आ दा होऐ पिच्छें नुहाड़े प्राण गै निकली दे होन। क्या बात। ते उस स्हाबै दे लीडर जेह्के पराने ऐ हे, ओह् अजकल बड़े घट्ट, मतलब तुस दिखगे तां मिगी निं लगदा कि 1-2% बी इसलै ऐसे हैन। बिल्कुल सच्चाई। और उं'दे गै संस्कार असेंगी थ्होए, जिस तरीके कन्नै साढ़ियां माता होर, उ'नें बी मतलब कि बड़ी गरीबी कन्नै, और साढ़ा कोई कारोबार जां पिता होंदा जां किश, इक्कै कारोबार साढ़े परिवार ने पूरा, चाहे प्रोफेसर भीम सिंह होर हे, चाहे साढ़े पिता होर हे, ठाकर दास होर, जिन्ने बी साढ़े परिवार दे लोक हे, उ'नें इक्कै कारोबार हा कि लोक सेवा, लोकें दी सेवा करनी दिन रात, जो बी जि'यां बी आया उठी। घरा अ'ऊं तुसें सनाना कि जिस समत कोई कुसै उ'ऐ नेही परेशानी बनी जा, तां घरा दाने बी बेची ओड़ने, जां जिस बेल्लै कोई उ'ऐ नेही स्थिति आई जा ग्रां च, जि'यां अज्ज कोरोना काल हा, इ'यै नेहियां बमारियां पैह्लें बी औंदियां रेहियां। तां दादी साढ़ियां जेह्कियां जां माता होर हियां, तां ओह् लोकें गी घरा पंडें चा जेह्के दाने जेह्के उं'दे घर तक पजाने, उ'नेंगी सनेह भेजने, "भाई आओ, अपने राशन लेई जाओ इत्थुआं, फाकै निं टब्बरै गी रक्खेओ।" और अज्ज बी मतलब कि अस उस्सै राह् उप्पर चला ने आं। अज्ज बी कुसै गी किसै किस्म दी परेशानी बनी जा, तां अस किसै तरीके कन्नै जेह्का कुसै गी किसै किस्म दी बी साढ़े ग्रां च कुतै बी म्हल्ले च जगानू च उधमपुरै च कोई बी किसै किस्म दा आया होग, तां अस कदें बी मदद आस्तै कुसै कशा पिच्छें निं होए, क्योंकि उ'ऐ संस्कार असें आदत गै उ'ऐ पेई दी परानी कि कि'यां लोकें दी मदद करनी जां किस तरीके कन्नै करनी चाहिदी और की करनी चाहिदी। अगर साढ़े बजुर्गें कीती ही तां असेंगी अज्ज इन्ना बेनिफिट होआ, इन्ना फायदा होआ कि जित्थै बी जन्ने आं तां चार लोक इज्जत बी करदे, मनदे बी हैन। ते उ'ऐ संस्कार अगर अस अपने बच्चें गी बी देगे कि कोई बी जरूरतमंद ऐ तां नुहाड़ी मदद जरूर करनी। उसी निं एह् पुच्छना कि तेरी जात केह् ऐ, तूं कुत्थुआं आया, केह्ड़े इलाका आया, केह्ड़ी पार्टी ऐ, किश निं पुच्छना। उसी एह् पुच्छना कि तूं दस्स, तत्काल थुआढ़ी केह् अस मदद करी सकने आं, कि'यां थुआढ़े कम्म आई सकने आं। और इ'यै संस्कार असेंगी बजुर्गें कोला थ्होए। क्या बात है। और सिंह साहब, गल्ल कीती जा ते मैं आखगा कि तुं'दा परिवार गै इक अद्भुत परिवार अस आखी सकने कि जीवन पर्यंत उ'नें छड़ा संघर्ष गै कीता और संघर्ष कीता समाज दे लेई। और समाज दे हित दे बिच मैं आखगा कि तुं'दे परिवार दे हर शख्स दी जेह्ड़ी कारकर्दगी ऐ ना, ओह् पूरा डुग्गर प्रदेश भुलाई निं सकदा ऐ। अज्ज अगर अस तुं'दे कन्नै गल्ल करा करने आं ते बड़ा गर्व मसूस करा करने आं कि इक उस परिवार दे सदस्य दे कन्नै गल्ल करा करने आं जिं'दे परिवार ने डुग्गर प्रदेश दे लेई गै अपना जीवन खपाया। और पूरा जीवन जेह्दे बिच मते सारे, मैं आखगा कि बजुर्गें दे नांऽ तुसें ले न, जेह्दे बिच साढ़े जेह्ड़े पूर्व एजुकेशन मंत्री, शिक्षा मंत्री हर्षदेव हुंदे पिता जी दा नांऽ लैता, ठाकुर दास जी, और उं'दे नांऽ गी कु'न निं जानदा? मैं आखगा कि जेह्ड़ी तुसें गल्ल सनाई ऐ, उस गल्ल गी पूरा अज्ज डुग्गर प्रदेश बड़ी मजबूती दे कन्नै सनांदा ऐ जी, जी। कि उं'दी बदौलत इक निर्माण होआ समाज सेवा दा, इक समाज सेवा दा आधार रखोआ, लोकें गी पता लग्गेआ कि समाज सेवा केह् ऐ। अज्ज दुनिया महत्वाकांक्षी होआ करदी ऐ, इंसान सोचा करदा ऐ मेरा ऐ, जि'यां तुसें गल्ल कीती ऐ, पूरे विस्तार दे कन्नै तुसें गल्ल सनाई कि अज्ज कोई बी सियासतदान ऐ ते ओह् पैह्ले पूरे तरीके कन्नै दिखदा ऐ कि एह् मेरा वोटर ऐ जां नेईं ऐ, लेकिन उसलै वोट बैंक दी राजनीति गै नेईं ही। हून अस एह् जानना चाह्न्ने आं कि ओह् मिट्टी कोह्की ही जित्थै ऐसा परिवार जेह्का ऐ ओह् फलेआ फुल्लेआ और डुग्गर प्रदेश दे बिच इक प्रसिद्ध ग्रां, जि'यां कि तुसें गल्ल कीती 127 देशें दी सैर इक मोटरसाइकलै दे उप्पर कीती, उस दे उप्पर असें मती सारी चर्चा करनी ऐ। लेकिन हून अस ओह् ग्रां जानना चाह्न्ने आं कि जित्थै अज्ज बी पैन पेदे न, घराटे दा कारोबार, लेकिन घराट दे बिच गै इ'यां आखदे न कि घराटे आह्ला लेखा गै प्योए दा परिवार, जिसने संघर्ष करियै प्योइयै ते अपने आप गी साबत कीता, ओह् कोह्का ग्रां ऐ? साढ़ा जेह्ड़ा एह् रामनगर च पुख्तरियान ग्रां पौंदा। जी। और इत्थुआं तकरीबन तुस नापगे अपने सलाथिया चौक दा इसी, तां एह् कोई 27 किलोमीटर ऐ। जी। उधमपुरा ते 27 किलोमीटर, जि'यां रनौन मेला अंदरै जाई, खूह् नाला औना ते उत्थै अग्गें जाई बाटा आई गेआ, ओह्दे बाद थोह्ड़ा झनूनता आई गेआ, झनूनता क्रॉस करियै अग्गें पुख्तरियान ग्रां ऐ। और उत्थें गै जेह्का भीम सिंह हुंदा बी जन्म स्थान उ'ऐ ऐ, साढ़ा बी उ'ऐ ऐ। तकरीबन साढ़े परिवार दे जिन्ने बी अज्ज जेह्ड़े 40 साल दे गेड़े च जिन्ने बी बच्चे हैन, सब उत्थें गै पैदा होए साढ़े परिवार दे। और काफी मतलब कि पूरा परिवार कट्ठा रौंह्दा होंदा हा उत्थें गै, जिन्ने बी साढ़े परिवार दे लोक ऐ हे। और सारा मलाई लाइयै मतलब सारे कोई शामीं कोई 50-60 लोक जेह्के खाल्ली परिवार दे होंदे हे। क्या बात है, क्या बात है। बच्चे, भैनां, बूजियां साढ़ियां, उं'दे बच्चे अग्गें, जां सारे जिस बेल्लै किट्ठे होंदे हे कोई दिन ध्यार उप्पर, ते काफी रौनक मेला लग्गा दा होंदा हा उत्थें। ते फ्ही ओह् उ'ऐ खमीरे बनने ते आलू खट्टे ते, हैं, ओह् परानी इक यादगार जेह्की ऐ कि अज्ज तुस बी चेता करा करदे होगे कि इक मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि भुगतरियान ग्रां अज्ज अस मैप दे उप्पर बी दिक्खी सकने आं। क्योंकि उत्थै ऐसी ऐसी शख्सियतें जन्म लैते दा ऐ जि'नें डुग्गर दे लेई गै जीना, डुग्गर दे लेई गै अपना आप खपाइयै अपने आप गी समर्पित करी ओड़ेआ ते अपनी उस्सै मिट्टी दे बिच, पंच तत्व दे बिच बलीन होई गे। अज्ज ओह् शख्सियतां जेह्ड़ियां न, बुगतरेहान ग्रां दियां न। इक बड़ा गै, में आखना कि पूजनीय ग्रां ऐ बुगतरेहान ग्रां, जित्थै जन्म होआ परीक्षित सिंह साहब दा, और अपने इक बेहतरीन संस्कार अपने परिवार दे लेई। और जि'यां कि सनाया, में आखगा कि अज्ज बड़े बिरले लोक न जेह्ड़े अपने बच्चें गी ऐसे संस्कार दिंदे न। जि'यां तुसें गल्ल कीती ऐ कि तुं'दियां दादी जी, उ'नें ऐसियां कथां पढ़ियै ते उ'नें कथाएं दे उप्पर गै आधारित अपने परिवार दे नांऽ रक्खी दित्ते। ते जेह्दे बिच में एह् सवाल हा मेरा तुं'दे कन्नै कि परीक्षित नांऽ बड़ा बिरला नांऽ ऐ और बड़े घट्ट लोक असेंगी इस नांऽ दे, में आखगा कि लभदे न। मते सारे नांऽ जेह्ड़े न, मते लोकें दे होंदे न, लेकिन परीक्षित नांऽ बड़ा बिरला नांऽ ऐ। एह् किस तरीके दे कन्नै रखोए दा, लेकिन तुसें पूरे विस्तार दे कन्नै सनाई ओड़ेआ। ते अस शत शत नमन करने आं उस पुण्य आत्मा गी जिनें ऐसा संकल्प कीता कि इक संदेश दित्ता ऐ कि नांऽ रक्खना ऐ ते नांऽ दे बिच बी इक विशे जागना चाहिदा ऐ, इक सोच जागनी चाहिदी ऐ, इक तत्थ निकलना चाहिदा ऐ नांऽ दे बिच बी, इक ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् झलकना चाहिदा ऐ। ते परीक्षित जी, बुगतरेहान ग्रां दे बिच तुं'दे माता पिता, तुसें सनाया कि इक घराट दे उप्पर गै सारा दारोमदार हा पूरे परिवार दा। जी। और लेकिन परिवार ने कदें बी, आखो तुस के सोच निक्की नहीं रक्खी। बड्डी सोच दे कन्नै, इक बेहतर तरीके दे कन्नै अपने आप गी जेह्ड़ा ऐ साबित कीता तुं'दे परिवार ने। हून में एह् चीज जेह्ड़ी पैह्ले सवाल दे बिच पुच्छी कि माता पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् इक, क्योंकि संस्कार ते तुं'दे पूरे परिवार दे, में आखगा कि सांझे संस्कार न, लेकिन माता पिता दा इक बड़ा बड्डा जीवन दे बिच, में आखना कि सैह्योग होंदा ऐ। हून में चाहगा कि माता पिता दा नांऽ, अपनी धर्म पत्नी दा नांऽ तुस जरूर साढ़े दर्शकें गी सनाओ। पिता होरें बी काफी स्ट्रगल जेह्की ऐ साढ़े आस्तै बी, ग्रां आस्तै बी। साढ़े ग्रां च जेह्का ना बिजली ही, ना पानी ही। पानी दा बी बड़ा मुश्कल हा, खड्डै नाला पानी पींदे होंदे हे अस उस बेल्लै। मतलब कि तुसें 1980 दे लगभग जेह्का उस बेल्लै पानी जेह्का, और एमएलए होंदे हे साढ़े प्रोफेसर साहब, भीम चंद होर विधायक हे, ते पानी पीना पौंदा हा नाला। उस बेल्लै 80 दे दौरान गै बोर्ड मीटिंग होई इत्थें उधमपुर च, काफी चर्चे च रेहा ओह् मसला। पिता होरें उत्थुआं पैदल बुगतरेहान दा निकले, बच्चे बी, सारे लोक जेह्के ऐ हे ग्रां दे, उस बेल्लै ते साढ़ा ते शैह्र, ओह् सारे लोक जेह्के न उधमपुर आए, बोतलें च उ'ऐ सगाड़ आह्ला पानी भरेआ उ'नें। प्रोफेसर साहब अंदर हे, बाह्रा उ'नें ताले लाई ओड़े हे उस बेल्लै। अच्छा। हां, सारे अफसर जो बी मंत्री बगैरा सब अंदर बैठे हे डीसी ऑफिस, बाह्रा ताला लाया और अंदर जेह्ड़ा पानी भेजेआ, उ'ऐ पानी भेजेआ सगाड़ आह्ला। एह् परानी गै एह् सोच ऐ कि अज्ज में आखना कि परीक्षित होर बी कुतै बी ताला लाने गी बख्शदे नहीं। वैसे पराना कम्म जेह्का चला दा हून। क्या बात है। ते ओह्, एह् उ'ऐ कारोबार चला दा पराना। हून कोई सनैर होग तां उ'न्नै अपने बच्चे गी दस्सना कि कि'यां सुन्ने दी थोड़ी मारनी, कोई लुहार होग तां उ'न्नै लोहा घड़ने दी जाच दस्सनी। जी। ते हून साढ़े बजुर्गें उ'ऐ कम्म दस्सा दा, अस बी ओह्दे उप्पर गै चला ने आं। बिल्कुल, क्या बात है। उ'नें ताला शाला लाई ओड़ेआ बाह्रा, उन्ना चिर तक्कर ताला निं खोह्लेआ, तारां त्रोड़ी ओड़ियां बिजली आह्लियां। जी। कि जिन्ना चिर तक्कर पाइपां लोड होई ऐ और घोलियां नेईं पुज्जियां। साढ़ा पिच्छा घोड़ें नाला पानी जेह्का आवा दा, और घोड़ा नाला लेइयै और बुगतरेहान तक्कर पूरी लाइन बिछी इक म्हीने अंदर। और उस बेल्लै ओह्दी कोई लंबाई लगभग कोई 15-18 किलोमीटर एरिया, और इक म्हीने च पूरा कवर करियै, इक म्हीने बाद असेंगी जेह्का शैल पानी, कोरजू पानी थ्होआ पीने गी। क्या बात है। और अज्ज बी साढ़े ग्रां च उ'ऐ पानी चला दा, जेह्का 1980 दा पानी चला दा। क्या बात। उस्सै तरीके कन्नै बिजली आस्तै बी उ'नें काफी संघर्ष कीता। इत्थुआं चलदे चलदे अस सिद्धड़ै गे, सिद्धड़ै रेह् अस कोई 7-8 साल। उत्थें बी पानियै दी इन्नी समस्या ही कि लोकें जेह्के ओह् रक्खे हे, ऊंट रक्खे हे पानी ढोने गी तवी दा। जिसलै पिता होर उत्थें पुज्जे, उ'नें उत्थें बी संघर्ष शुरू करी ओड़ेआ, रोड बंद कीते, ताईं तुआईं। फ्ही शुरुआती उ'नें केह् टैंकर शुरू कीता। इक टैंकर जेह्का डेली चार फेरे लांदा हा पानियै गी, और लोकें गी घर घर जाइयै सप्लाई दिंदा हा। जी। और उस्सै दौरान जेह्का 2-3 म्हीने अंदर जेह्का पानी दियां पाइपां बिछना शुरू होइयां सिद्धड़ै च। और अज्ज बी जेह्ड़े लोक उस बेल्लै उ'नें भर्थी करा दे उत्थें पानी ऐ मैह्कमे च, अज्ज बी उ'ऐ पानी खोह्ला दे। क्या बात है, क्या बात है। और उ'नें लोकें गी, सिद्धड़ै दे जेह्के लोकें गी, उ'नेंगी सारें गी पता कि पानी किस तरीके कन्नै इत्थें पुज्जेआ हा। और जित्थें बी रेह् ओह् पिता होर, हर जगह उ'नें संघर्ष, और असेंगी बी इ'यै शिक्षा दित्ती कि संघर्ष जेह्का ओह् जारी रक्खेओ। लोकें आस्तै जेह्की जंग ऐ, जि'यां प्रोफेसर साहब आखदे होंदे हे, हक ते इंसाफ दी जेह्ड़ी लड़ाई ऐ, सच्चाई। हां, उसी कदें खत्म निं होंदी ऐ, उसी तुस जारी रक्खो। लोकें हक्क आस्तै तुसें लड़ना। हक्क ते इंसाफ जेह्का, ओह् कदें एह् खत्म होने आह्ली लड़ाई गै निं ऐ। इंसाफ ते हर बंदे गी चाहिदा, जेह्के नमें अग्गें पैदा होआ दे जां जेह्के पराने हे, इंसाफ हर बंदे कन्नै होना चाहिदा। ते हक्क बी उं'दा उ'नेंगी मिलना चाहिदा। बिल्कुल। एह् जंग जेह्की उ'नें शुरू कीती ते खत्म होने आह्ली है निं ऐ। एह् कोई इक दो दिन दी लड़ाई ते है ही निं कि जि'यां अज्ज कोई लड़ाई लग्गी बार्डर उप्पर ते ओह् खत्म होई, क्योंकि अग्गें लोक होआ दे, होर बधा दे, उ'नेंगी बी किश ना किश जरूरत पौनी, उ'नेंगी बी कुसै ना कुसै दी जरूरत पौनी। तां इस्सै गल्ला उ'नें हक्क ते इंसाफ दी जेह्की जंग ऐ, ओह् असेंगी उ'नें दस्सेआ हा कि इसी जारी रक्खेओ, जिन्ना चिर थुआढ़े अपना साह् चला दा, उन्ना चिर तक लोकें कन्नै इंसाफ होना चाहिदा, उं'दा हक्क जेह्का उ'नेंगी मिलना चाहिदा। क्या बात ऐ। तां परीक्षित जी, गल्ल कीती जा ते इक बड़ा दूर दराज दा ग्रां अस आखी सकने आं, पुत्तरेआन अज्ज नेईं ऐ एह्। अज्ज दे दौर दे बिच अस सौखे गै पुज्जी जन्ने, क्योंकि सुविधां जेह्ड़ियां न बधी दियां न। जी। लेकिन जिस, में आखना कि समें दी तुस गल्ल करा करदे ओ, पराने समें दी, जिसलै कि प्रोफेसर साहब दी गल्ल करचै, ठाकुर दास साहब दी गल्ल करचै, जां ओह्दे कन्नै गै तुं'दे पिता जी, जिं'दा कि में आखगा कि इक बड़ा बड्डा व्यक्तित्व तुं'दे उप्पर अज्ज बी उं'दी छाप लब्भा करदी ऐ, स्वर्गी श्री जगदेव सिंह जी। उं'दे दौर दे बिच सुविधाएं दा बड़ा घाटा हा। में गल्ल करां कि बुगतरेहान ग्रां दे बिच कि'यां संभव होआ एह् सारे दा सारा कि हां भाई कि घरा दा निकलियै ते इक एड्डा बड्डा आधार स्थापत करना। इक में आखगा कि बड़े निक्के जेह् ग्रां दे बिच्चा दा इक बड़ी बड्डी सोच निकली दी ऐ। एह् किस तरीके दे कन्नै संभव होआ? सारें शा बड्डा जेह्का, मतलब कि साढ़े परिवार दा सारें शा बड्डी अचीवमेंट में आखना कि जेह्की पढ़ाई कीती ना सारें, जी। चाहे गरीबी ही, औखी ही, स्लेटां लैतियां, कुप्पड़ै लिखेआ, बड्डे बड्डे पत्थर न अज्ज बी उत्थें जिंदे पर भीम सिंह होरें सोआल कड्ढे। क्या बात है, क्या बात है। लेकिन पढ़ाई दा जेह्का उ'नें ओह् निं छोड़ेआ। पढ़ाई दी चुंभ पकड़ियै गै रक्खी ते लास्ट तक, चाहे ओह् जम्मू पुज्जे, रामनगर पुज्जे, स्ट्रीट लाइटें थल्लै पढ़े, जि'यां बी पढ़े ओह्, लेकिन उ'आं गै उ'नें अपने परिवार गी बी, बाकी आह्लें गी बी, साढ़े पिता होर बी, मतलब कि उस बेल्ले 12वीं कीती ही उ'नें, और बाकी आह्ले बी जिन्ने बी ऐ हे साढ़े ताए, छे दे छे जेह्के, सब पढ़े लिखे हे, पोस्ट ग्रेजुएट हे। जगदीश होर साढ़े ताया होर, में अकैडमी बगैरा बी ऐ ही पंजतीर्थी च उं'दी, अज्ज बी ऐ, और ओह् बी पोस्ट ग्रेजुएट हे उस बेल्ले। साढ़े केसरी सिंह होर ताया होर जेह्ड़े सारें शा बड्डे, ओह् बी पढ़े लिखे हे, ओह् बी उस बेल्ले 10मीं उ'नें बी कीती ही। मतलब पूरा परिवार जिन्ना बी ऐ हा, सब पढ़ा लिखा हा, और सभनीं जनें, मतलब गरीबी दे होंदे बी साढ़ी दादी होरें, साढ़े दादा होरें, मतलब कि इक्कै चीज उ'नें उ'नेंगी सखाई कि पढ़ाई दा जेह्का, पढ़ाई दी चुंभ निं छोड़ो। अगर तुसेंगी पार कोई कराई सकदी, तां इ'यै पढ़ाई गै इत्थुआं कड्ढी सकदी, होर दूआ कोई रस्ता निं ऐ। क्या बात है। और में आखगा कि साढ़े कार्यक्रम दा नांऽ जेह्ड़ा ऐ ना, ओह् सार्थक होआ इस स्नेह दे कन्नै कि पढ़ाई, शिक्षा। अज्ज अस मते सारे जेह्ड़े युवा साढ़े भ्राऽ भैनां न ना, ते ओह् आखदे न कि असेंगी सुविधां निं थ्होआ करदियां न, असेंगी ट्यूशनां निं थ्होआ करदियां न, असेंगी जाने गितै गड्डियें दा बड़ा दुख ऐ, अस गड्डियां निं असेंगी सौखियां थ्होंदियां। ते ओह् दौर दे बिच पढ़ाई करना किन्ना मुश्कल दौर होग, तुस सोची सकदे ओ। जि'नें कि इक पढ़ाई गी इस तरीके दा लेई लैता कि पढ़ाई साढ़े ग्रां दे बिच साढ़े राहें इक सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् जाना चाहिदा ऐ। और ग्रां दे बिच गै निं, में आखगा कि पूरे डुग्गर प्रदेश दे बिच अज्ज इक बड़े बड्डे पैमाने दे उप्पर इस परिवार दा जेह्ड़ा ऐ एह् नांऽ लैता जंदा ऐ कि इक विशेष पढ़ाई जेह्ड़ी ऐ ओह् करियै समाज सेवा दे केईं आयाम जेह्ड़े न उ'नेंगी स्थापित करने दे बिच सफल होआ परिवार, जेह्दे बिच में गल्ल करां कि प्रोफेसर साहब दी, ते प्रोफेसर साहब दियां कारकर्दगियां जेह्ड़ियां न उसी डुग्गर प्रदेश सदियां तलक नहीं भुलाई सकदा। में गल्ल करां सदियां तलक उ'नें उं'दियां कीती दियां जेह्ड़ियां कारकर्दगियां न, लोकें गी जेह्ड़ा उ'नें सैह्योग दित्ते दा, जो तीमारदारी लोकें दी कीती दी ऐ, उसी कदें बी भुलाया नहीं जाई सकदा। ओह् कर्जा ऐ डुग्गर प्रदेश दे उप्पर प्रोफेसर भीम सिंह जी दा। हून गल्ल कीती जा तुं'दी पढ़ाई दी, ते तुसें किस तरीके दे कन्नै पढ़ाई और कुत्थुआं दा तुं'दी पढ़ाई शुरू होई और कुत्थै तक्कर दा पढ़ाई तुसें कीती, किस तरीके दे कन्नै कीती? दिक्खो जी, पढ़ाई जेह्की ऐ, जिस घर च समाज सेवा होऐ, पॉलिटिक्स होऐ, उस घरै च पढ़ना बी बड़ा औखा होंदा। जी। साढ़ी पढ़ाई पुत्तरेआना शुरू होई ही ते फ्ही उधमपुर बी आए, फ्ही बरमीन बी रेह्। क्या बात। इक 2 साल इक बरमीन बी लाए, बरमीन जेह्का हाई सकैंडरी स्कूल ऐ नुहाड़ा, उत्थै बी पढ़े। ओह्दे बाद सिद्धड़े बी 5-6 साल उत्थै पढ़े। ओह्दे बाद इंजीनियरिंग जेह्की ऐ पॉलीटैक्निक कालेज विक्रम चौक दा कीती। क्या बात। ते राजस्थान विद्यापीठ चा बीटैक कीती सिविल च गै। लेकिन चलदे चलदे गै मतलब कन्नै कन्नै संस्कार बी मिलदे गे। जिस तरीके कन्नै मतलब जित्थै बी असेंगी लगदा हा कि इत्थै गलत होआ दा, इक बारी साढ़े पॉलीटैक्निक कालेज विक्रम चौक, जेह्ड़ा बॉयज़ पॉलीटैक्निक कालेज ऐ, उत्थै पेपर होए ते पेपर केह् होंदा हा, पैह्लें तुसेंगी पता खाल्ली पिन होंदी ही लग्गी दी पेपरें बिच, जेह्की आंसर शीट होंदी ही, उसी पिन होंदी ही। उसी केह् कीता, किश जेह्के शरारती तत्व लोक हे, ओह् मिले, किश डिपार्टमेंट आह्ले लोक मिले, किश बाह्रे मिले, जि'नें शैल पेपर दित्ता हा, उं'दियां शीटां कड्ढी ओड़ियां, ते जि'नें किश बी निं हा लिखा, बिल्कुल कोरियां हियां, तां उं'दे बिच लगा ओड़ियां शीटां। जि'यां मिगी पता कि अ'ऊं पेपर जेह्का 80-90 नंबर दा पेपर करी आया, मेरे नंबर आवा दे 4, जिस पूरा 100 नंबर दा पेपर कीता, नुहाड़े नंबर आवा दे 3। इस्सै तरीके कन्नै मतलब पूरे जिन्ने बी कालेज ऐ हे साढ़ा, इक्कै बोर्ड होंदा हा, टैक्नीकल बोर्ड जेह्का, इस बेल्लै बी अलग ऐ, जेह्का टैक्नीकल बोर्ड ऐ। 2000 बच्चा जेह्का साढ़ा, ओह् फेल करी ओड़ेआ इ'नें। ओह्दे च कुड़ियां बी हियां, मुड़े बी हे, साढ़े कालेज, किश प्राइवेट कालेज बी हे, उं'दा बी उ'ऐ हाल होई गेआ। 2000 बच्चा जि'नें शैल पेपर, मतलब, पढ़ी लिखियै दित्ते, शैल पढ़ाई कीती, दिन-रात लाइयै, उं'दी शीटां, 30 दिन तक्कर साढ़ा जेह्का उत्थै चेन हंगर स्ट्राइक चली। अच्छा। कालेज 30 दिन तक्कर कोई निं आया साढ़ी सुध लैने आस्तै। 2001 दी गल्ल ऐ। कुसै साढ़ा, मतलब, कि दिक्खेआ गै निं कि एह् बंदे की बैठे होङन जां इ'नेंगी केह् परेशानी ऐ, कुसै निं पुच्छेआ। ओह्दे बाद लास्ट असें सलाह कीती, मजबूर होइयै अपने आप गी, इक बंदै आखना, "हथ्यार मुक्कना पौना, मरना पौना।" क्या बात। ते ढिड्डा जाई इंसाफ थ्होना, फ्ही जाई असेंगी दिक्खना उ'नें कि इ'नेंगी कोई परेशानी ऐ। ते उस बेल्लै किश होर बी साढ़े साथी ऐ हे, ओह् बी त्यार होए। फ्ही उ'नेंगी महां, "भाई, तुसेंगी जेह्का पिच्छें सपोर्ट है निं कुसै दी बी, कल गी कोई केस पेई जा जां घर आह्लें गी पुच्छन की मरी गेआ, कि'यां मरी गेआ, जां उ'नेंगी तंग करग कोई।" इत्तै गल्ला मेरे पिच्छें थोह्ड़ा जेहा है प्रोफेसर साह्ब दा, उसलै असेंगी बड़ा सैह्योग हा। उस बेल्लै बी उ'नें, मतलब कि, भरपूर सैह्योग कीता साढ़ा। बनी सलाह् दूए दिन बडलै 9:30 बजे विक्रम चौक, जित्थै मूर्ति बनी विक्रम सिंह हुंदी, तां उत्थै गे उठी ते तेले दी कैनी कन्नै गै लेई ओड़ी, तेले दी कैनी सुट्टी ओड़ी उप्पर ते लाई ओड़ी, उत्थै गै अग्ग लाई ओड़ी। उस बेल्लै, मतलब कि, डाक्टरें जेह्ड़ा दित्ता हा कि 70% बर्न होई दा हा, अज्ज बी, मतलब, बाहीं उप्पर एह् नशान न इत्त पिच्छें पूरा, एह् सलेह ऐ ते पूरे ढिड्ड पूरा 70% बर्न हा उसलै। फ्ही ओह्दे बाद मीडिया, नैशनल मीडिया बी आया, फ्ही मंत्री बी आए, सारे लोक बी पुच्छना लगे, "दस्सो केह् मसला थुआढ़ा भाई, की तुस इन्ने तक पुज्जी गे, ते तुसें मरने दी जरूरत आई, आफत आई, ते इन्ना केह् मसला थुआढ़ा?" फ्ही उ'नेंगी सनाया, महां, "भाई, 28 दिन होई गे असें हंगर स्ट्राइक चलांदे, असेंगी पुच्छने गी कोई निं आया कि थुआढ़ा मसला केह् ऐ, की बैठे तुस।" साढ़ा एह् दिक्खो कि भाई, शीटां निकलियां कि'यां बिच्चा, साढ़े जेह्की रीचैकिंग करो, रीचैकिंग नहीं होंदी। जेह्का टैक्नीकल बोर्ड हा, ओह्दे ना रीचैकिंग होंदी ही ते ना गै उसी सलाई होंदी ही शीटें दी। ओह्दे बाद असें उ'नेंगी आइडिया दित्ता कि भाई, इसी शीट दी जेह्की सलाई होनी चाहिदी। सलाई होनी चाहिदी। कि जेह्के साढ़ा पेपर देआ ने, साढ़ियां जेह्ड़ियां डिमांडां हियां, डिमांडां ते सुनो, जैनुअन डिमांडां हियां, कोई असें गलत चीज ते, कोई गलत ते रक्खा निं हा। इक ते इसी सलाई करो शीटी, दूआ जेह्ड़ा रीचैकिंग होनी चाहिदी, पेपर लब्भना चाहिदा उसी कि जिस पेपर दित्ता केह् ऐ, क्या उ'ऐ पेपर है नुहाड़ा, नंबर जिन्ने बी हैन तां अस सैटिस्फाइड ओह्दे कन्नै। फ्ही जिस बेल्लै रीचैकिंग दा होएआ, दोबारा चैकिंग होई, जिस बेल्लै उ'नें दिक्खेआ तां ओह्दे च बड़ा भारी घोटाला होआ। जेह्ड़ी बिच शीट ही, ओह् कोई चिट्टे रंग दी ही, बिच जेह्की पा दी, ओह् पीली शीट पाई ओड़ी, कुसै च कनेही पाई ओड़ी। ओह् पूरा जिस बेल्लै होएआ तां ओह् 2000 बच्चा इ'नें जेह्का सारा जेह्का पास करना पेआ उस बेल्लै। ओह् लखाई बी पनछोई बी। लखाई पिच्छें किश नंबर ते होर, जेह्का पिच्छें नांऽ शां लिखा उ'नें रोल नंबर, ओह् किश होर ऐ। बिच जेह्कियां शीटां पा दियां, ओह् किश होर हैंड राइटिंग। दूआ, जेह्के उं'दे कलर बी बक्खरे बक्खरे होंदे हे बिच। बिच कोई पीली शीट पाई ओड़ी, दूई तौले तौले उ'नें अफड़ा तफड़ी आखदे निं हे, ओह् चोरिया कपड़ा ते डांगे दी गज्ज। जी। ते ओह् स्हाबै नै लग्गे हे, ओह् बी उ'नें कोई ओह् थोह्ड़ी हा कि होर बी कुसै एह् दिक्खना जां एह्दी दोबारा बी कोई छानबीन होनी ऐ। ते इन्ना पता निं कदूं दा फ्राड चला दा हा, लेकिन ओह् बिल्कुल असें सामनै आंदी ही तस्वीर ओह्दी। और अज्ज जेह्की ऐ, तुस जाह्गे उत्थै बिल्कुल सलाई होई दी होंदी ही। फ्ही ओह्दे बाद उस्सै दौरान शुरू होई, शीट दी सलाई होई दी होनी, शीट दा तुस कोई कड्ढी नेईं हे सकदे बिच्चा। बाकी रीचैकिंग तुस अपना पेपर दोबारा दिक्खी सकदे, रीचैक करवाई सकदे। क्या बात है। रीवैल्यूएशन, रीचैकिंग दा बी कानून जेह्का उसलै बनाया हा असें उत्थै, और सलाई आह्ला जेह्का मेन जेह्का साढ़ा मसला हल होएआ हा ओह्दे च। एह् सिंह साहब, में आखना कि अद्भुत शख्सियत ओ तुस। गल्ल कीती जा तां संघर्ष पता लग्गा करदा ऐ, और एह् संघर्ष जनून भरेआ ऐ। एह् जनून क्या, में समझी सकना कि खून दे बिच गै जनून हा। एह् तुंदे उस उस रक्त दे बिच गै जनून हा जेह्ड़ा तुं'दे पूरे परिवार ने संघर्ष कीते दा ऐ और अपना खून देइयै संघर्ष कीते दा। जि'यां कि सनाया, क्या बेहतरीन, सिर्फ अपने गल्ला गै लड़ाई निं लड़ी, अपने गल्ला गै अपनी जिंदू गी अग्ग निं लाई ओड़ी। सौखी निं लगदी जिंदू गी अग्ग, लेकिन न्याय नेईं झल्लना सखाया ऐ कि न्याय जेह्ड़ा ऐ, इक सब तो बड्डी चीज ऐ कि साढ़ा न्याय साढ़ा हक ऐ ते असें न्याय लैना ऐ। अन्याय गी अपने उप्पर हावी निं होन देना। और अन्याय दे खलाफ जिसलै इक आवाज चुक्की ते 28 दिन, 28 दिन भुक्ख हड़ताल कीती, कुसै नेईं सुनी ते जिंदू गी अग्ग लाई ओड़ी। ते ऐसे संस्कार, ऐसे संस्कार जेह्ड़े न, ओह् परिवार दे, मैं आखना कि बेहतर तरीके दे कन्नै अपने अंदर जेह्ड़े संजोइयै रक्खे दे हे, जिंदी बदौलत शिक्षा दे खेतर दे बिच बी इक बेहतर शिक्षा हासिल कीती और इंजीनियरिंग कीती, बीटैक कीती, बेहतर तरीके दे कन्नै अपने आप गी सशक्त कीता, मजबूत कीता, शिक्षित कीता। फ्ही ओह्दे बाद इंजीनियरिंग करने दे बाद इक इंजीनियर दा सियासत दे बिच औना, अस दिक्खी सकने कि तुसें इंजीनियरिंग करने दे बाद गै कन्नै गै सियासत दे बिच किश ऐसे मजबूत स्टैप लाई ओड़े और तुस पूरे गूढ़ तरीके दे कन्नै सियासत च खुब्भी गे। केह् ऐसा मकसद बनेआ? ओह्दे बाद मतलब कि अपना खर्चा खुर्चा, परिवार दा खर्चा चलाने आस्तै बी किश घरै आह्ले बी लगी गे तंग करना। फ्ही कंट्रैक्चुअल 3 साल पीडब्ल्यूडी च रेह्। अच्छा। कंट्रैक्चुअल बतौरे जेई, कोई 7500 रपेआ दिंदे हे म्हीना उस बेल्लै। उं'दे कन्नै 3 साल जेह्के प्रोजेक्ट बगैरा जे ओह् बनांदे रेह्। उत्थै बी कोई ओह् निं होएआ। फ्ही आरडीडी, रूरल डेवलपमेंट च जेह्का एज ए टीए जेह्ड़ा ओह्दे च आर्डर होई गेआ। फ्ही ओह्दे च बी रेह् कोई 2 ब'रे, ओह्दे च बी लाए। 2010 च जेह्का जिसलै पिता हुंदी डैथ होई, फ्ही अस दो भ्राऽ न, बड्डे भाई साह्ब जेह्के अनिरुद्ध सिंह होर, ओह् ग्राम सेवक न आरडीडी च, ते ओह् बी काफी सोशल न अपने ग्रां च, निक्के मुट्टे जेह्के मसले न, क्योंकि पिता हुंदे जेह्के संस्कार न, तां असें इक्कै नेह् थ्होए दे सारें गी गै। जिस बेल्लै 2010 च पिता हुंदी डैथ होई, ओह्दे दौरान गै असें दौनीं जनें बेहियै सलाह् कीती कि भाई, हून जि'यां ग्रां जेह्के 8-10 ग्रां हे साढ़े इर्द गिर्द च, जिंदी रैहनुमाई पिता होर करदे होंदे हे, जी। गल्लबात कुसै गी औखी भारी होआ दी तां पिता होर उं'दे कन्नै चलदे होंदे हे। हून कु'न करग अग्गें? गेडा कु'न करग? फ्ही उस्सै दौरान उ'नें जेह्का, बाकी नौकरी में छड्डी ओड़ी और 2011 च इलैक्शन आई पंचायत दी, सरपंच दी इलैक्शन लड़ी। और सिर्फ इस्सै आस्तै कि भाई, एह् लोक जेह्के साढ़े हैन, दुखी लोक न, मजबूर न और गरीब लोक न, ऐसे ऐसे अ'ऊं तुसेंगी मलांग साढ़े ग्रां च जेह्के ना कोई बोली निं सकदे, सुनी निं सकदे, ऐसे ऐसे लोक बी हैन। मतलब कोई 50 लोक ऐसे होने जेह्के बोली निं सकदे हैन, गल्ल निं करी सकदे, सुनी निं सकदे। उ'नें लोकें आस्तै मतलब किश ना किश कि'यां उं'दा हक हकूक उं'दे तक कि'यां पुज्जन। अगर अस अपने अपने नौकरियै च चली गे, मेरी ड्यूटी कुतै होनी, उं'दी भाई साह्ब दी कुतै होनी, उ'नें लोकें आस्तै कु'न गल्लबात करग, उं'दी कु'न अग्गें गल्ल रक्खग? उस्सै दौरान फ्ही नौकरी छुड़ियै 2011 च इलैक्शन लड़ी और लोकें सारें गै ओह्दे च सैह्योग कीता। और उस इलैक्शन च तकरीबन कोई 1300 वोट पेदे हे, पोल होए दे जेह्के, ते 1100 वोट जेह्के इक पासै पेदे हे। क्या बात है, क्या बात है। इक साइड गै लोकां गै फैसला हा। फ्ही ओह्दे बाद उ'आं गै चलदे चलदे जिस बेल्लै दिक्खेआ असें पंचायती राज च बी काफी सारियां जेह्कियां 73rd, 74 जेह्का जि'यां थुआढ़ा म्युनिसिपैलिटी च लागू होंदा, 73rd जेह्का थुआढ़ा एह्दे च 73मीं अमेंडमेंट जेह्ड़ी ऐ पंचायतें आस्तै, असें ओह्दी बी लड़ाई कन्नै कन्नै लड़ी। जिस बेल्लै राहुल गांधी होर जम्मू आए, 2012 दी गल्ल ऐ, 12-13 च उ'नें रैली रक्खी उत्थें इक, कि पंचें सरपंचें गी संबोधित करना सारा। पूरे जम्मू कश्मीर दे पंच सरपंच जेह्के किश ज्हाजें पर, किश बस्सें पर, किश गड्डियें पर आह्नियै ते स्टेडियम पजाई ओड़े जम्मू। आई गे। जिस बेल्लै महां हून माल कोई गल्लबात करन साढ़ी बी, एड्डे दूरा मतलब इन्ने लोक किट्ठे कीते, ना उस बेल्लै कोई सरपंचै गी कोई सैलरी ही, ना पैंचे ही, कराया घरा खर्चना, कुतै जाना होऐ, आई मीटिंग तां भिड्डां बक्करियां जि'यां किट्ठियां करदे तां उ'आं लेई आओ जी सरपंचै गी, पैंचे गी सद्दियै। ओह् आवा दे कि'यां न, कराया कुत्थुआं आना ते क्या ओह् सन्न देङन कुतै, चोरी करङन ते फ्ही जाइयै पुज्जङन उत्थै। मतलब तुस जानी बुज्झियै चोर बना दे उ'नेंगी कि कम से कम इन्ना हारा ते देओ उ'नेंगी कि जित्थै तुस सद्दा दे, ओह् कराया जोड़े पैसे ते देओ। हां, जित्थै कार्यक्रम ऐ, कम से कम उत्थै पुज्जने ताईं ते उ'नेंगी बनाओ। पुज्जने जोड़ा ते करो उ'नेंगी कि पुज्जना कि'यां हून? अगर कोई लाटिया ते जम्मू औना, बसंतगढ़ा जम्मू औना, लांदर दा औना, जां घोलिया औना, चनैनी दा औना, कुतिया बी उट्ठियै रियासी दा कोई जम्मू जाना उ'न्नै, पंच सरपंच ऐ, नुहाड़ा खर्चा किन्ना होना, ओह् कि'यां पुज्जग उत्थै जम्मू? नुहाड़े पिच्छें परिवार बी ऐ। इ'यां ते चलो जो बी ऐ, ओह् कारोबार अपना कम्म काज करग, किश ना किश ध्याड़ी लाग, पत्थर भन्नग, किश ना किश करियै अपना परिवार दा ढिड्ड पालग। लेकिन उत्थें जेह्के पुट्ठे पंगे इं'दे, फ्ही ओह्दे बाद म्हीने दियां द'ऊं मीटिंगां करनियां पंचायत घर। ओह्दे आस्तै असें जिस बेल्लै कीता, उत्थें राहुल गांधी दी स्टेज उप्पर पुज्जी हे उत्थें, और उसलै बी काफी जद्दोजहद कन्नै पुलिस आह्लें ताईं तुआईं पकड़ियै तां अ'ऊं खड़ोता। में उ'नेंगी आखेआ, राहुल गांधी होरें गी, कि एह् जेह्ड़ा पंचायती राज गी जेह्ड़ा पूरे हिंदुस्तान च लागू करना, एह् मेरे पिता हुंदा सपना निं हा जां मेरे दादा हुंदा निं हा, एह् थुआढ़े पिता हुंदा सपना हा। स्वर्गी श्री राजीव गांधी होर चांह्दे हे कि पंचायती राज जेह्का ग्रां ग्रां च स्थापत होऐ और पंचायतां जेह्ड़ियां मजबूत होन, ते तुसें एह्दे आस्तै कदम चुक्कना चाहिदा किश ना किश। अज्ज खाली पैंच सरपंच बनाई ओड़े, लेकिन ओह् पुज्जा दे कि'यां न इत्थें? उं'दे कश है केह् ऐ डेवलपमेंट आस्तै? पैसा कोई नेईं, ओह् लोकें गी कम्म कि'यां कराङन? ओह्दे बाद गै असें पैसा बी शुरू होआ औना। नुहाड़ा पैह्लें कोई लक्ख रपेआ जां 2 लक्ख रपेआ औंदा होंदा हा पूरी पंचायत गी। फ्ही उस बेल्लै, उस्सै लै अंबिका सोनी होरें उत्थुआं गै घोशना करी ओड़ी कि अज्ज शा बाद 2000 रपेआ जेह्का सरपंच गी दित्ता जाह्ग, उसलै शुरू होए दा हा। क्या बात। ते 1000 रपेआ जेह्का पैंच गी अज्ज कोला गै लागू होई गेआ, उस दिन कोला, 2012 कोला। फ्ही ओह्दे बाद थोह्ड़ा थोह्ड़ा बधदा बधदा, जि'यां हून अज्ज बी लड़ाई लड़ने दी जरूरत ऐ कि ओह् जेह्का सरपंच आह्ला 2500 होई गेआ, फ्ही ओह्दे बाद सरपंच आह्ला 3000 बी होई गेआ। हून इस बेल्लै 3000 रपेआ सरपंच गी शुरू देआ दे, लेकिन पैंच जेह्का हा तां ओह् 1000 उप्पर गै खड़ोई गेआ। क्योंकि पैंच दी कुसै गल्लबात गै निं कीती अग्गें। जेह्के पैंच साढ़े पंचायतें च बनदे, जिस बेल्लै उं'दा 1000 हा ते सरपंच दा 2000 हा, हून अद्धै रक्खा हा उ'नें। जी। अज्ज अगर सरपंच 3000 उप्पर ऐ तां पैंच बी 1500 उप्पर होना 1500 चाहिदा। उप्पर पुज्जना चाहिदा। क्योंकि बल्लें बल्लें बधदा बधदा होई सकदा सरपंच दी 10,000 रपेआ होई जा, लेकिन पैंच 1000 उप्पर गै खड़ोई जाना जिन्ना चिर तक उसी कोई धक्का निं देग। बिल्कुल सच्चाई। उसी बी धक्का देने दी जरूरत ऐ। इ'यां गै हून जेह्ड़ियां हून थुआढ़ियां इलैक्शनां औन आह्लियां, एह्दे च साढ़ा जेह्का मेन मुद्दा होना कि पैंच सरपंच जेह्का, जि'यां पिच्छें ऐ हा इं'दा, सरपंच दी जेह्की असें 10,000 तक्कर करना और पैंच जेह्का 5000 तक्कर होना चाहिदा, क्योंकि उ'नेंगी एह् दस्सा कि तुसें ना अपना नरेगा कार्ड बनाना, ना ठेकेदारी दा कार्ड बनाना, ना कोई होर कम्म काज करना। अगर इक कोई पैंच बनी जंदा, जी। और ओह् ना नौकरी करी सकदा, ना नरेगा दा कार्ड बनाई सकदा, ना ठेकेदारी दा कार्ड बनाई सकदा, ना ओह् कोई कम्म होर करी सकदा सरकारी दायरे आह्ला, ते ओह् अपना टब्बर कि'यां पालग फ्ही? नुहाड़ा बी, जी। बच्चे न, नुहाड़ा परिवार ऐ, स्कूल जा दे, खर्चे, ओह् कि'यां करने न उ'न्नै? जां ते उसी कोई किश ना किश आनरेरियम जि'यां बाकी आह्लें गी लग्गा, ते उस तरीके कन्नै पैंच दा बी तुस किश ना किश सोचना पौना कि कम से कम 5000 रपेआ जेह्का इक पैंच गी घट्ट शा घट्ट मिलना चाहिदा। दिक्खो, में इक गल्ल करां ते इक पंच ऐ, एह् बड़ी तुसें बेहतरीन गल्ल आखी कि इक पंच जेह्का ऐ जां सरपंच जेह्का ऐ, ओह् ना कोई ठेकेदारी करी सकदा। जी। ते जिसलै ओह् सरपंच जां पंच बनी गेआ, ते फ्ही ओह् ग्रां थमां बाह्र बी निं जाई सकदा। नेईं जाई सकदा। क्योंकि ओह् लोकें दा इक चुने दा नुमाइंदा ऐ, लोकें गी कोई दुख तकलीफ औग ते ओह् सरपंचै तक्कर गै जाना ते पैंचै तक्कर गै जाना। अगर ओह् म्हीने खंडै घर पुज्जै, कुतै कम्मै पर जा उठी, तां फ्ही उसी बनाने दा केह् फायदा होएआ? ते एह् तुसें बड़ी दुरुस्त गल्ल आखी ऐ कि उ'नेंगी कम से कम उन्ना मानदेय ते देओ कि जेह्दे कन्नै उं'दा परिवार जेह्ड़ा सौखा बनी सकै। जेह्का खर्चा चली जा। बड़ा बेहतरीन। और तुसें बड़ी जद्दोजहद कीती दी एह्दे ताईं। और में सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि जम्मू दी गल्ल ऐ, जम्मू भुल्ले दा निं ऐ कि जेह्ड़ी इक क्रांति उस ग्राउंड दे बिच्चा दा सिद्धी गल्ल करना राहुल गांधी साहब दे कन्नै कि उं'दे तक्कर दा अपनी गल्ल पजाई दित्ती और उस मसले दा बी हल होई गेआ। मौके दे उप्पर गै मसले दा हल होई गेआ, मानदेय जेह्ड़ा ऐ शुरू होई गेआ पैंचें सरपंचें गी। एह् ऐसी शख्सियत दा इक, में आखना कि बड़ा बड्डा जज्बा ऐ समाज हित दे लेई, लोक हित दे लेई, सिर्फ इं'दा गै नेईं, इं'दे पूरे परिवार दा। सिंह साहब, गल्ल कीती जा प्रोफेसर साहब दे व्यक्तित्व दा तुं'दे पर कैसा असर पेआ? क्योंकि प्रोफेसर साहब दियां कारकर्दगियां जेह्ड़ियां न, उं'दे कन्नै में आखगा कि डुग्गर प्रदेश दे बिच बड़े सारे समाज सेवक जेह्ड़े न, उ'नें अपने आप गी मजबूत कीता, उ'नेंगी दिक्खियै कीता। तुं'दे उप्पर उं'दा कैसा असर पेदा ऐ? अस दिक्खने आं कि ओह् लैऽ, ओह् बोलचाल, में आखना कि उ'ऐ हर इक, में आखना कि तुं'दे चेहरे दे उप्पर हाव भाव जेह्के न, ओह् असेंगी लभदे न कि जिस तरीके दे कन्नै टकोह्दी गल्ल करने दे माहिर प्रोफेसर साहब दे, उस्सै तरीके दे कन्नै तुस करदे ओ। केह् आखना चाहगे प्रोफेसर साहब दे बारे च? अज्ज जेह्ड़ी साढ़ी बोल्ली ऐ जां अस जेह्ड़ी गल्लबात अग्गें रक्खी ओड़ने ना सिद्धी गै, जी, टकोह्दी गेदी गल्ल करी ओड़ने आं, चाहे जेह्ड़ा मर्जी मंच होऐ, जिन्ना मर्जी बड्डा मंच होऐ, स्टेज होऐ, जां अग्गें जेह्ड़ा मर्जी कोई मंत्री होऐ। जि'यां पिछले दिनें तुसें दिक्खेआ होना, मतलब, इन्नी हिम्मत इक जेह्ड़ी साढ़े अंदर उ'नें भरी भीम सिंह होरें, ओह् साढ़े गुरु न। और इ'यां रिलेटिव जां रिश्ता जेह्का ओह् अपनी जगह हा, लेकिन इक गुरु शिष्य आह्ला जेह्का रिश्ता ओह् सारी उम्र कायम रौह्ना साढ़ा, ओह् कदें खत्म निं होई सकदा। पिछले दिनें जदूं डीडीसी बने अस, 280 डीडीसी पूरे जम्मू कश्मीर च बनियै आए। जी। ते 280 दा 80 जेह्का ओह् सर्किट हाउस खु'ल्लेआ जम्मू। जी। चाहे तुसें दिक्खेआ बी होग। हां, बिल्कुल, बिल्कुल। में सारें गी उ'नेंगी सनाया, में आए हैन अस इत्थें, लेकिन आए केह्दी गल्ल ऐ? उसलै बने 3-4 म्हीने होई दे हे डीडीसी, कोई फंड्स नेईं, उ'ऐ पैंचें सरपैंचें दा गै रौना। मतलब शुरू कशा, कालेज कशा लेइयै ते डीडीसी तक इक्कै रौना रेहा, हक ते इंसाफ दा गै। बिल्कुल। कि साढ़ा हक कु'न गेआ, जेह्के लोकें कन्नै असें वायदे कीते, डीसी बनाई ओड़ेआ, प्रोटोकाल दस्सी ओड़ेआ उ'नें पेपरें च आई गेआ कि डीसी दा प्रोटोकाल देई ओड़ेआ, जेह्ड़े डीडीसी बने इ'नेंगी। डीसी दा ते प्रोटोकाल देई ओड़ेआ उ'नें, ओह् बड़ा सोह्ना, लेकिन डीसी कश जिस बेल्लै कोई जंदा तां नुहाड़ा मसला बी हल होंदा नी। अच्छा। कुसै खंभे लोड़दे तां डीसी उत्थुआं गै आर्डर कढदा, पीडीडी डिपार्टमेंट गी लिखदे कि भाई हां, इसी चार खंभे देई ओड़ो। कोई पाइपां आह्ला आया कि मेरा नलका निं ऐ, में पाइपां चाहिदियां न चार भाई, तां ओह् उत्थुआं आर्डर निकलदा। भाई रोड नेईं ऐ, रोड दा आर्डर निकलदा। तां साढ़े कश केह् ऐ भाई, जेह्के लोक साढ़े कश औङन, अस केह् देगे उ'नेंगी? जां साढ़े कश है कक्ख निं ऐ। उस्सै दौरान सारें जनें सलाह कीती और बाकी आह्लें बी गल्लबात मन्नी। में आखेआ, "भाई, एह् डीसी जेह्का प्रोटोकाल दित्ता इ'नें, एह् जि'यां कुसै दा जागतै दा नांऽ डीसी रक्खी ओड़ो।" बिल्कुल, बिल्कुल। साढ़े ग्रांऽ च दो बच्चे न, उं'दे नांऽ गै डीसी न। स्हेई, मतलब, एह् तरकालां भरी रात ऐ, तुस अज्ज बी तुस जाई सकदे उत्थें गै। उं'दे नांऽ गै डीसी रक्खी ओड़े घरा आह्लें। निक्के निक्के होंदे हे उसलै, डीसी दा कोई दरबार लग्गेआ हा उस बेल्लै ग्रांऽ च, ते डीसी न डीसी, ते उ'नें पढ़ाए निं बच्चे, उं'दा नांऽ डायरैक्ट डीसी रक्खी ओड़ेआ। चलो, मनै गी ते ब'न्नी लेआ ना उ'नें। उ'नें आला दिंदे अज्ज बी कुतै डंगरें ने, "ओह् डीसी रुट्टी खाइयै आई ऐ।" क्या बात है, क्या बात है। उस स्हाबा गै डीसी दा प्रोटोकाल असेंगी देई ओड़ेआ कि लोकें दी नजरी च ते डीसी बनाई ओड़ेआ, आला लोक डीसी आह्ला गै देआ दे, लेकिन पुज्जे कक्ख निं। ओह्दे बाद गै असें जेह्का 71-71 लक्ख रपेआ सारें डीडीसी जिसलै बेहियै उत्थें बैठे और गल्लबात कीती, उत्थें 71 लक्ख रपेआ जेह्का हून जेह्का असें बतौरे सीडीएफ थ्होआ दा, अपेक्स च जेह्का अपने कंस्टीट्यूंसी, टेरिटोरियल कंस्टीट्यूंसियां जेह्कियां साढ़ियां बनियां हां, उं'दी डेवलपमेंट आस्तै तुस जेह्का ओह्दे च कोई बी कम्म काज, तुसें हैंड पंप लोआना, तुसें कुतै ढक्की बनानी, डंगा बनाना, किसै किस्म दे कुसै खंभे चाहिदे न, तार चाहिदी ऐ, जां किश बी खूह् बनाना, कोई बी डेवलपमेंट दा कम्म जेह्का तुस ओह्दे तैह्त करी सकदे ओ, मतलब उस पैसे गी खर्च करी सकदे। और अस बी शकल दस्सने जुड़े होई दे, और लोक साढ़े कश आवा दे बी हैन भी ओह्दे बाद, कि उ'नें एह् पता लग्गेआ कि नेईं, साढ़े कश किश ऐ, एह् देई सकदा ऐ। नेईं तां जिस बेल्लै अस ऐ हे गै खाल्ली, साढ़े कोल कक्ख बी नेईं, घरा जमीनां बेचियै जां बंधे गैह्ने बेचियै ओह् किन्ना चिर तुस चलागे कम्म गी उसी? ओह्दे कन्नै ज्यादा शा ज्यादा 2 म्हीने, 3 म्हीने जां 4 म्हीने गै चलाई सकदे। सिंह साहब, अज्ज बी गल्ल कीती जा, में आखगा कि संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् पॉलीटैक्निकल कोला शुरू होआ, पंची सरपंची दे बिच संघर्ष कीता। जिसलै डीडीसी बने, डीडीसी बनने दे बाद बी में गल्ल करां ते अज्ज बी ओह् वीडियोज जेह्ड़े न उ'नेंगी अस खंगाली सकने आं, जित्थै बुलंद आवाज जेह्ड़ी ऐ सोह्गे तरीके दे कन्नै सर्किट हाउस दे बिच बोली। और इ'यै गल्लां इ'नें सनाया कि डीसी छड़ा नांऽ दा गै डीसी निं बनाई ओड़ेओ, उस स्हाबै दे डीसी मेरे ग्रांऽ दे बिच बी हैन। अगर बनाया ऐ ते कुछ लोकें दे ताईं करने गितै असेंगी करी ओड़ो कि लोकें दे जेह्ड़े सुखने न उ'नेंगी अस सच्च करी सकचै। ते उसलै गै इक ऐसा फंड जेह्ड़ा ऐ, डेवलपमेंट फंड जेह्का ऐ, ओह् सुनिश्चित कीता गेआ मजबूती दे कन्नै। अज्ज सारे डीडीसीज जेह्ड़े न कम्म करा करदे न। ऐसी शख्सियत दा साक्षात्कार करदे होई अज्ज में बी बड़ा गर्व मसूस करा करना ऐ कि जि'नें निरंतर संघर्ष गी गै अपने जीवन दा आधार बनाए दा ऐ कि कुतै बी, क्योंकि परिवार दे बिच्चा दा गै निकले दा हक और इंसाफ जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ा जेह्ड़ा ऐ मेन मुद्दा ऐ, मेन मकसद ऐ कि हर इक गी हक इंसाफ जेह्का ऐ ओह् मिलना चाहिदा। ओह्दी जंग निरंतर परिवार लड़ा करदा ऐ। एह् डीडीसी सरपंच बनना और सरपंच बनने दे बिच बी किसे किस्म दी में आखां कि मुश्कल नेईं आई। इक पारिवारिक बी आखी सकने कि लोकें दे बिच समाज सेवा दा बड़ा बड्डा, में आखी सकना कि तुं'दा आधार हा। ते दूए नंबर दे उप्पर गल्ल कीती जा ते बचपन थमां गै तुं'दे सुभाऽ गी बी ते लोक जानदे हे कि किन्ना त्रिक्खा सुभाऽ ऐ कि कुतै बी कुसै दे कन्नै बेइंसाफी होआ दी होग ते परीक्षत सिंह होर निं उस गल्लै गी झलदे। ते हर जगह दे उप्पर तुस सैह्योग करने गित्तै न। जिसलै डीडीसी दा गल्ल आई ते में समझी सकना कि तुं'दा जगानू कॉन्स्टिट्यूएंसी जेह्ड़ी ऐ, बड़ी बड्डी कॉन्स्टिट्यूएंसी ऐ जगानू कॉन्स्टिट्यूएंसी थुआढ़ी। और भुगत रिहान इक पास्सै दे उप्पर, भुगत रिहाना दा ते जगानू कॉन्स्टिट्यूएंसी दे बिच किस तरीके दे कन्नै तुसें अपने आप गी लोकें दे बिच प्रस्तुत कीता और केह् केह् तुसें गी उसलै परेशानियां दिक्खने गित्तै मिलियां जेह्ड़ियां कि लोकें तुं'दे कन्नै उजागर कीतियां उसलै? जेह्का साढ़ा अपना कॉन्स्टिट्यूएंसी बनी ही रामनगर सैकंड ही, जी। जेह्दे भुगत रिहान, झनूनता जां साढ़े लोक जेह्के जिं'दे कन्नै अस चले हे, ओह् उं'दे वोट जां मेरा अपना वोट बी जेह्का जगानू च नेईं जी, ऐ। बिल्कुल। साढ़े माता हुंदा जां परिवार दा जेह्का पूरा वोट जेह्का भुगत रिहान च हा, भुगत रिहान रामनगर सैकंड च हा। और जिस बेल्लै जगानू दा होई गेआ कि हां भाई, इत्थुआं गै इलैक्शन लड़नी ऐ, ते बल्लें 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 शुरू च ते पैह्लें जेह्ड़े सरपंच हे जां किश लोक होर बी कैंडिडेट हे उत्थें, जी। डीडीसी दे, जे अस बी खड़ोना चाह्न्ने आं जां अस बी भाई इलैक्शन लड़ना चाह्न्ने आं, अस केह्दे च घट्ट आं। ओह् ते इस तरीके कन्नै होई गे कि जि'यां कोरोना बमारी ही नी आंदी बिच्चें गै, ते कोरोना आह्ले कन्नै कोई छ्होना निं ते ज्यादा निं, ते में कुसै गी फोन करना जां नुहाड़े कच्छे जाना, ओह् मुंडी फलाई ओड़नी मेरे जां दूरै जाना। बिल्कुल, दिक्खो, इक में आखां कि इक बक्खरे ग्रां दा, बक्खरी कॉन्स्टिट्यूएंसी दा बंदा, उ'ऐ मेरा इक सवाल हा कि बक्खरे ग्रां दा, बक्खरी कॉन्स्टिट्यूएंसी दा कोई आदमी जिसलै दूई कॉन्स्टिट्यूएंसी इलैक्शन लड़दा ते उसने आखदे न कि कोई 50% कम्म कन्नै जित्ती जंदा, कोई 100 कन्नै जित्तदा, ते जेह्ड़ा दूई कॉन्स्टिट्यूएंसी च लड़दा उसी 200% कम्म करना पौंदा ऐ लोकें गी अपने पास्सै करने गित्तै, उं'दे बिच अपना व्यक्तित्व शो करने गित्तै। केह् आखना? ते ज्यादा परेशानी एह् ही कि जेह्के मेरे कन्नै हे, अपने भ्राऽ गै न ओह्, जी। साढ़े कशा बड्डे न संजीत होर, और ओह् बीडीसी चेयरमैन हे आपूं। जी। ओह् सरपंच बी जगानू दे हे। बिल्कुल। ओह् उस स्हाबा बी मतलब थोह्ड़ा जेहा हा कि इं'दा अच्छा, इत्थै इ'नें बीडीसी बनियै बी अच्छे कम्म कीते होने, सरपंच बनियै बी कीते होने। एह् थोह्ड़ी इत्थै ते सिद्धी सिद्धी हार गै लब्भा दी। ते बल्लें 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 जेह्ड़े गरीब लोक हे जां जि'नेंगी किसै चीजै दी जरूरत ही, जि'यां बी उं'दे कन्नै गल्लबात कीती, भाई बनी जाह्गे तां जरूर अस कोशिश करगे, एह् चीज थुआढ़े तक पजागे। उ'नें लोकें गी अस जोड़दे गे, जुड़दे गे, बल्लें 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 बल्लें। और किश पिता हुंदे बी, उं'दे बी आशीर्वाद बहुत ज़्यादा हे। दूआ पार्टी दा बी सैह्योग ऐ हा, भारती जनता पार्टी जेह्की इक बड़ा बड्डा समंदर ऐ, और ओह्दे कन्नै बी काफी सारे लोक जुड़े न, बीजेपी कन्नै बी बहुत सारे, किश बजुर्गां आशीर्वाद आई गेआ। और असें जेह्की ऐ उस बेल्लै, जिस बेल्लै टिकट थ्होई, उस दिन शा लेइयै ते लास्ट तक्कर जिस दिन साढ़ी वोटिंग ही, उस दिन तक्कर मतलब कि सिर्फ 2 घैंटे गै सौंदे हे। क्या? 2-2 बजे तक्कर, 2:30 बजे, 3 बजे बी रातीं मतलब कि लोकें दे घर बेही दी, बेही दी, जिसलै फोन करी ओड़ेआ कुसै, "भाई आओ, थुआढ़े कन्नै मिलना चाह्न्ने आं, अस इत्थै इन्ने 10 बंदे किट्ठे होए दे घर", ते उस बेल्लै जाना पौंदा। और नेईं जंदे, उ'नें आखना, "इसी पैह्लें गै नेईं लब्भा दा, एह् ते फ्ही बाद च कुत्थै लब्भना?" जी। उस तरीके कन्नै बल्लें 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 बल्लें, और जिं'दे कन्नै टकराव हा, ओह् बी काफी मजबूत ग्रुप हा, और ओह् बी साढ़े गै परिवार दा हा। बिल्कुल। और इक एह् बड़ी इ'यां अग्नि परीक्षा ही साढ़े आस्तै कि एह्दे बिच्चा निकलना जेह्का इक बड़ा जरूरी होई गेदा हा कि इस च अगर अस फेल होई गे तां समझी लैओ जिंदगी च गै फेल गै होई गे, इक स्हाबै भलेआं गै फेल होई जाना। लेकिन में चाहगा कि ओह् गल्ल सारी जेह्ड़ी ऐ तुस खंगालियै सनाओ जेकर, तां उस गल्लै दे बिच लोक जेह्के न ना, उस गल्ल गी सुनना चांह्दे न कि ओह् परिवार दी गल्ल थुआढ़े कि तुस उस संस्था दे बिच्चा दा निकलियै आए दे हे ते फिर दूई संस्था दे बिच जिसलै तुसें शमूलियत कीती ते उत्थै जाइयै अपने आप गी मजबूत करना और खास तौर दे उप्पर अपने आप गी साबित करना बड़ा जरूरी हा, लाजमी बी ऐ हा, क्योंकि जिस संस्था गी तुस छुड़ियै आए दे ओ, तुं'दी अपनी संस्था ही, अपना घरै दी संस्था ही, लेकिन सब तो बड्डी गल्ल ही कि आधार बड्डा करना और दिल्ली तक दा गल्ल पजाने गितै तुस अपनी आवाज मजबूत करना चांह्दे हे। केह् आखना चांह्दे? जिस बेल्लै इलैक्शन अनाउंस होई, मतलब कि साढ़ा बी इ'यां इक चाऽ जन होंदा, जिस बेल्लै कुतै बी छिंज जां किश बी होंदा, जेह्का भलवान होंदा तां नुहाड़े पट्ट जेह्के न सरकना लगी जंदे। जी। हैं? नुहाड़ा मन होंदा कि अ'ऊं घुलां इत्थै, मतलब कि इत्थै छिंज ऐ फलानी जगह, चाहे निक्का भलवान ऐ, चाहे बड्डा। तां मन होंदा कि एह् जरूरी निं ऐ कि उसी बड्डिया मालिया गै घुलान, पर जरूर कोई 500 दा गै घोल कराई ओड़न, 200 दा गै कराई ओड़न, लेकिन इ'यां नुहाड़ी इच्छा होंदी कि में बी खाड़ा जेह्का चक्कर लां। जिसलै जि'यां जि'यां इलैक्शन अनाउंस होई, उस्सै दौरान असें बी राबता कीता कि साढ़े गै जेह्के ऐ हे लोक उं'दे कन्नै, कि भाई मेरा बी मन ऐ। उं'दी तरफा जेह्का सिद्धा गै जवाब होई गेआ कि भाई थुआढ़ी कारकर्दगी केह् रेही पार्टी च? अज्ज तक मिगी ते थुआढ़ी कारकर्दगी लब्भी निं ऐ। जी। हून उं'दे नांऽ जाहिर करने दी जरूरत निं ऐ, ओह् निं ऐ। अस निं उस ओह्दे बाद चलो जि'यां बी ऐ हा, असें उ'नेंगी दस्सेआ कि कारकर्दगी खाल्ली मेरी निं ऐ, एह् अ'ऊं जेह्का समझी लैओ चौथी पीढ़ी आई दा। साढ़े नाना होर हे, क्या बात। शिवनाथ सल्ली हुंदा तुसें शायद नांऽ सुना होना। जी। उ'नें बी पूरी जेह्की अपनी जिंदगी दी कमाई और पूरा जो बी ऐ हा जिंद जान पार्टी आस्तै लाई। जी। ओह्दे बाद साढ़े पिता होर बी एह्दे च गै चलदे रेह्, जि'यां बी ऐ हा। अग्गें होर बी बजुर्ग जेह्के ऐ हे, ओह् बी, अग्गें अस बी I गे। जी। त्रिये पीढ़ियै च अस बी चली पे। और अजें बी अगर साढ़ा योगदान नेईं होआ होना, ते फ्ही अग्गें गेडा होना, नेईं होना। अगर इन्ना चिर होई गेआ, त्रै पीढ़ियां लाई ओड़ियां, जी। हून तक योगदान नेईं होआ, ते गेडा कुत्थै होना? इत्तै गल्ला महां, चलो, होर दिक्खने आं कोई दरवाजा। ओह् भारती जनता पार्टी आह्लें कन्नै राबता होई गेआ, फोन आई गेआ, जो बी होआ, टिकट होई। फ्ही टिकट जिसलै थ्होई जा, फ्ही अग्गें ओह् बंदा गै। लेकिन इक गल्ल कीती जा ते पार्टी दी जेह्ड़ी भारती जनता पार्टी समुंदर ऐ। भारती जनता पार्टी इक बड़ा बड्डा, में आखी सकना कि संगठन ऐ, जेह्ड़ा कि अज्ज दुनिया दा सारें कोला मजबूत संगठन ऐ। ओह्दी टिकट थ्होना कोई सौखी टिकट निं ऐ। ओह्दे गल्ला इक मजबूत व्यक्तित्व होना जरूरी लोड़चदा ऐ, जेह्दे पार्टी ने बी समझेआ जरूर होना ऐ। उ'नें निं समझेआ जि'नें गल्ल कीती कि हां भाई कि थुआढ़ी कारकर्दगी केह् ऐ, लेकिन भारतीय जनता पार्टी ने इन्ना सौखा कि'यां समझी लैता? शायद उ'नेंगी, मतलब कि इस बेल्लै जरूरत बी ऐ ही। जी। कोई साढ़े परिवार दा कोई बी जेह्ड़ा मजबूत चेहरा इक उं'दे कन्नै जुड़ै। जी। क्योंकि उस बेल्लै पैंथर्स पार्टी दा जेह्का उधमपुरै च, जिला उधमपुरै च खास करियै नांऽ हा, और एह्दा असर जेह्का पेआ, अ'ऊं आखना कि इक खाल्ली जगानू च निं पेआ, ओह् कोई सत्तें अट्ठें सीटें पर असर पेआ इस चीज दा। जिस बेल्लै, मतलब कि घरै च जिस बेल्लै आपूं बिच्चें लड़ाई बनी जा, तां ओह्दा बड़ा गैह्रा असर होंदा। केइयें जगह लभदा ते केइयें जगह जेह्का नेईं बी लभदा ऐ, जी। गुप्त गै रौंह्दा, लेकिन असर बड़ा दूर तक होई दा होंदा ओह्दा। जैह्र जिस बेल्लै तुस इक जगह च कुतै डबरी च सुट्टी ओड़ो, तां बड़ा दूर तक जेह्कियां मच्छियां तड़फा दियां होंदियां ओह्दे कन्नै। बिल्कुल, बिल्कुल। उस तरीके कन्नै, मतलब कि एह्दा काफी नुकसान होआ और एह् जानी बुज्झियै कराया इ'नें। और मतलब कि थोह्ड़ा जेहा बिच किश इक दो बंदा जेह्का उ'नेंगी इन्ना ज्यादा घमंड होई दा हा, ओह् होना बी जरूरी हा। एह् जे किश होआ, एह् होना बी जरूरी हा। ओह् समझा दे गै नेईं हे कुसै गी। मतलब किश लोकें गी इ'यां, मतलब, कीड़े मकोड़े आंगर गै समझा दे हे, जां वर्करें गी कोई इन्नी रिस्पैक्ट नेईं रेह् दी ऐ ही। ते उस तरीके कन्नै गै जिस संगठन च, कोई बी संगठन ऐ जित्थै, जां कोई परिवार ऐ जित्थै इक दूए गी रिस्पैक्ट नेईं ऐ, इक दूए गी इज्जत नेईं ऐ, कदर नेईं ऐ, ओह् चाहे परिवार ऐ, संगठन ऐ, पार्टी ऐ, किश बी ऐ, ओह् मते दिन निं चलदे ऐ। ओह्दा समझी लैओ कि अंत होना गै होना। जिस घरै च लड़ाई पेई जा, जिसलै बच्चा कोई मुड़ा नौजवान होई जा, ओह् अपने प्यो गी हत्थ लगी जा चुक्कना, जां मां उप्पर हत्थ लगी जा चुक्कना, जां लाड़ियै उप्पर अपनी हत्थ लगी जा चुक्कना, तां तुसें दिक्खना म्हल्लै जेह्का ऐसा परिवार होग, उं'दे दिन थोह्ड़े गै रेही दे होंदे। बिल्कुल। ओह् मते दिन निं कढदे हैन जी। जी। किसे ना किसे तरीके कन्नै कलेश पेई जंदा उं'दे घरै च, और ओह् परिवार जेह्का खत्म होई जंदा। चाहे ओह् किसे बी किस्म दा, चाहे ओह् पार्टी होग, चाहे ओह् परिवार होग, चाहे किश ग्रांऽ होग, चाहे ओह् देश होग, शैह्र होग, जित्थै कलेश पेई गेआ तां ओह्दा अंत होना गै होना। क्या बात है, बेहतरीन। और पॉलिटिक्स दी गल्ल दे कन्नै, राजनीति दी गल्ल दे कन्नै कन्नै गै इक जुड़े दा सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् सिंह साहब ने दित्ता ऐ कि रिश्ते, संबंध जेह्के न, अपने जेह्ड़े न, ओह् गाढ़े रक्खने चाहिदे न। इक दूए दे प्रति मर्यादा जेह्ड़ी ऐ, उसी मजबूत रक्खना चाहिदा ऐ। इ'नें संबंधें दे कन्नै गै परिवार, संगठन, हर इक संस्था जेह्ड़ी ऐ, ओह् मजबूत रेही सकदी ऐ। जित्थै संबंध जेह्के न, ओह् टुट्टना शुरू होई जान, संबंधें दे बिच जेह्ड़ा ऐ कौड़ापन आई जा, ते उत्थै परिवार जेह्ड़े न, ओह् तौले गै जेह्ड़े न, बिखरने दी कगार दे उप्पर आई जंदे न। इस लेई असेंगी लोड़चदा ऐ, अस अपना प्यार भाव घरै दे बिच, मान मर्यादा बड्डे निक्के दी जेह्ड़ी ऐ, उसी बनाई रखचै। इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे डुग्गर प्रदेश गी जेह्ड़ा ऐ, सिंह साहब ने दित्ता ऐ। सिंह साहब, मतियां सारियां गल्लां होइयां और इ'नें गल्लें दा तत्थ इक्कै निकलदा ऐ कि समाज सेवा, समाज सेवा और समाज सेवा। तुं'दे जीवन दा जेह्ड़ा इक मुक्ख सोच ही, जां इक मुक्ख लक्ष्य हा थुआढ़ा, ओह् समाज सेवा हा, अज्ज बी ओह् सार्थक नेईं होए दा ऐ। तुस समझो कि पूरे तरीके दे कन्नै तुस, असें इ'यां लब्भा करदा ऐ कि पूरे तरीके कन्नै अपने आप गी सफल नेईं समझा करदे ओ कि में लोकें दे बिच जेह्ड़ा ऐ ओह् भीम सिंह दा व्यक्तित्व जेह्का ऐ उसी पजाने दे बिच सफल होया ऐ, क्योंकि उस व्यक्तित्व दा असर अज्ज बी असेंगी तुं'दे चेहरे दे उप्पर लब्भा करदा। जिसलै भीम सिंह हुंदी गल्ल औंदी ऐ ते तुस भावुक होई जंदे ओ। केह् आखना चांह्दे ओ भीम सिंह हुंदे बारे च? में चाहगा कि पूरी उं'दी जेह्ड़ी जीवनी ऐ, में चाहगा कि तुं'दे राहें अस सुनना चाह्न्ने आं, क्योंकि ओह् शख्सियत, में पैह्लें गै आखेआ अपने अक्खरें कन्नै कि अस कर्जदार आं उं'दे, उं'दी कारकर्दगी दे। केह् आखना चाहगे? उं'दी अगर पूरी जीवनी उप्पर चर्चा करनी होऐ ना, जी। अ'ऊं आखना भैऽ गल्ल होई जा। क्या बात है, क्या बात है। मतलब, थुआढ़ा प्रोग्राम जेह्का 4 बजे बी नेईं मुक्कना, जिड्डा बड्डा, मतलब कि उ'नें संघर्ष कीता साढ़े आस्तै, जम्मू कश्मीर आस्तै, हिंदुस्तान आस्तै। लेकिन निक्कियां निक्कियां गल्लां जेह्कियां, जि'यां सनांदे होंदे जिस बेल्लै, मतलब, स्कूलै गी जाना, निक्के जिस बेल्लै ओह् तीसरी चौथी पढ़दे होंदे हे, तां नुक्कां होंदियां हियां जदूं, जी। जोड़े आखदे हे, ते नुक्कां जेह्कियां चमड़े दियां बनदियां हियां, ओह् बड़ियां सख्त होंदियां, ओह् पैरें गी जेह्कियां छिल्ली ओड़दियां हियां। उ'नें केह् करना, जंदियां ही उत्थै तलाऽ हा, नापां तलाऽ करी आखदे उसी। जी। उत्त तलाऽ च दब्बी ओड़नियां ओह्, पानी मित्ती उप्पर पानी शानी सुट्टियै पत्थर चाढ़ी ओड़ना ओह्दे पर, ताकि औंदे थोह्ड़ियां नरम होई जान। नंगे पैरें जाना उठी स्कूलै गी। क्या बात। ते औंदे थोह्ड़ियां ओह् नरम होई जंदियां, जिसलै पैरें गी लानियां तां थोह्ड़ियां पुल्लियां गेदियां सेही होंदियां हियां, होर पैरें गी दुख घट्ट लगदा हा। उस्सै दौरान इक बारी कंडा चुब्भी गेआ उं'दे पैरें गी, शैल गड्ढा कंडा बड्डा, पैरै रोआर पार होई गेआ। ते उठी आए स्कूला, आए जिस बेल्लै तां नुक्कां हत्थ पकड़ी गेइयां उ'नें, पिच्छुआं नंगे पैरें हे। जिसलै आए घर तां साढ़ियां दादी होर जेह्ड़ियां, उ'नेंगी आला दित्ता उ'नें, मां, मां करी आखदे होंदे हे अस सारे। जी। मां, मिगी कंडा बज्झी दा। ते कंडा इन्ना हा, ओह् जिन्ना थुआढ़ा पैन ऐ, इन्ना कंडा, ओह् रोआर पार होई दा पैरै। ते मां केह् कीता कि मेहीं हियां, त्रै चार मेहीं रक्खी दियां हियां, उ'नें दुद्ध लैता, घाऽ दित्ता, होर दांदें गी जो हियां तां उ'नें बी घाऽ दित्ता, ताहीं तुआहीं सारा कम्म मकाइयै ते ओह् उन्ना चिर उ'नेंगी आखेआ, "तूं बौह् इक मिंट ते फ्ही अ'ऊं बेह्ली होइयै ते फ्ही तेरा कंडा कड्ढनी ऐ।" फ्ही ओह् सूई लेइयै आइयां जिसलै कंडा कड्ढने दा, अग्गें कंडा दिक्खेआ जिस बेल्लै, तां ओह् कंडा रोआर पार होआ दा पैरै। ओह् कंडा थोह्ड़ी हा, किल्ल हा ओह्। ओह् किल्ल, ओह् जिसलै उ'नें दिक्खेआ, ओह् बी बेहोश होई गे दिक्खियै। ते खून बी इन्ना निकली दा हा। और जी। मतलब, इन्नी सैह्नशीलता ही उं'दे च, प्रोफेसर भीम सिंह हुंदे च, अ'ऊं दस्सना कि जि'यां उं'दी माता होरें आखी ओड़ेआ कि बौह्, और पैर पूरा लहू लुहान होए दा, ते अ'ऊं कम्म मकाइयै ते फ्ही तुगी दिक्खनी ऐ। ओह् उ'नें एह् निं आखेआ कि नेईं, मिगी पीड़ होआ दी जां पैह्लें एह् कम्म करी लैओ, फ्ही ओह्का बाद च करेओ। जि'यां उं'दी माता आदेश होएआ साढ़ी दादी हुंदा, और उ'नें पूरा आदेश मन्नेआ, और इस तरीके कन्नै इन्नी सैह्नशीलता जेह्की ऐ बंदे च होनी चाहिदी। अ'ऊं आखना कि इन्नी ज्यादा जेह्की उं'दे अंदर कैपेसिटी ओह् कुत्थुआं आई, अस चीजें, मतलब कि उस चीजै उप्पर बी असेंगी केई बारी सोच औंदी। मतियां सारियां उं'दियां कुर्बानियां, जि'यां थुआढ़ा रीसैटलमेंट दा बिल हा। क्या बात है। रीसैटलमेंट बिल जेह्का, ओह्दे च 5 लक्ख जेह्का पाकिस्तान दे लोक हे, ओह् इत्थै आह्ना दे, जेह्ड़ी थुआढ़ी कस्टोडियन दी प्रॉपर्टी करी आखदे इसी। ओह् पाकिस्तानी जेह्के 47 च जेह्के लोक इत्थुआं पाकिस्तान उठी गे हे, उं'दी प्रॉपर्टी इत्थै रेही गेई, जगह जमीनां इत्थै रेही गेई। ओह् गौरमैंट दे अंडर ही। और साढ़ी जेह्की मौजूदा सरकार ही, एनसी दी सरकार, उ'नें ऐसा कानून बनाई ओड़ेआ कि भाई, ओह् लोक जेह्के हैन पाकिस्तान आह्ले, उं'दी प्रॉपर्टी जेह्की, ओह्दी निशानदेही करो ते उ'नेंगी सौंपो, उ'नेंगी मालक बनाओ उस प्रॉपर्टी दा। उसी रीसैटलमेंट बिल आखेआ गेआ। ओह् रीसैटलमेंट बिल जेह्का भीम सिंह होरें स्टे लैता ओह्दे सुप्रीम कोर्ट च, और उसी रोकेआ हा उस बेल्लै। क्या बात, क्या बात। ओह्दे बाद वूमेन बिल हा इक थुआढ़ा, बिल नंबर 9 करी आखदे हे उसी, कि जि'यां साढ़ा स्टेट सब्जैक्ट बनदा हा, जी। तां ओह् जेह्का कुड़ियां स्टेट सब्जैक्ट होंदा हा, तां उत्तर इक मोहर लाई ओड़दे हे, "till up to marriage." Marriage. ओह् जेह्का उ'नें खत्म कीता हा, ते इं'दी लड़ाई जेह्की भीम सिंह होरें सुप्रीम कोर्ट च लड़ी ऐ कि कुड़िया हक्क जेह्का इत्थै रौह्ना गै रौह्ना जम्मू कश्मीर च, कि उसी तुस एह् निं लिखी सकदे "टिल अप टू मैरिज"। ओह् बी जेह्की, ओह्दी बी बड़ी जबरदस्त, मतलब, निक्की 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 एह् बड्डियां लड़ाइयां जेह्कियां उ'नें लड़ियां साढ़े समाज आस्तै। एह् लोकें सामनै, मतलब कि, आह्नना बी जरूरी ऐ, और लोकें गी पता होना चाहिदा कि साढ़ी नौजवान पीढ़ी ऐ कि केह् कुर्बानी भीम सिंह होरें। और जिस बेल्लै तुसेंगी पता कि साढ़े डोगरा, जेह्ड़े डोगरे राजा, डोगरा शासक जेह्ड़े साढ़े रेह्, महाराजा हरि सिंह होर, जी। जिस बेल्लै उं'दी डैथ होई, मुंबई च डैथ होई उं'दी जिस बेल्लै, ते इत्थें जेह्की सरकार ही तां उ'नें झंडा नेईं हा थल्लै लुआया, सैक्रेटरीट दा उप्परा झंडा नेईं लुआया थल्लै। बिल्कुल, बिल्कुल। और कर्फ्यू लाई ओड़ेआ, झंडा पूरा उ'आं गै रक्खेआ सैक्रेटेरिएट दे उप्पर। और उस बेल्लै भीम सिंह होरें मतलब कि किस तरीके कन्नै इक कोई शव यात्रा बनाई, क्योंकि उत्थै जाने दी परमिशन नेईं थ्होआ दी। इक जिंदा आदमी गी ओह्दे उप्पर रक्खेआ, नक्के नुहाड़े रूं शूं पाइयै पूरा इक ही अग्गें भुंगी बनाई कि उत्थै पुज्जना कि'यां हा सैक्रेटेरिएट दे बाह्र। ओह् सैक्रेटेरिएट दे बाह्र पुज्जने आस्तै पूरी स्कीमें कन्नै उत्थै पुज्जे और पूरा सैक्रेटेरिएट दे उप्पर जाइयै और झंडा डाउन कीता हा। और उस बेल्लै उं'दी लत्तै गी इक गोली बज्जी और उं'दे दो साथी जेह्ड़े ओह्दे शहीद बी होई गे हे उस चीजै च। और उ'नें हर जगह कुर्बानी दित्ती, चाहे ओह् ग्रां दा मसला हा, चाहे साढ़े परिवार दा मसला हा, जम्मू कश्मीर दा मसला हा, हिंदुस्तान दा मसला हा, हर जगह उं'दियां कुर्बानियां। और केइयें जगहें पर उ'नेंगी जेह्ड़ियां लक्खां करोड़ां दा जेह्का मतलब लोकें ऑफर बी कीती, कमीशन ऑफर कीती, लेकिन उ'नें उसी कदें बी स्वीकार नेईं कीता हा। और लास्ट जिसलै उं'दी डैथ होई तां उं'दे कश अ'ऊं तुसेंगी सनाना कि डाइपर जुड़े पैसे बी नेईं हे, और खाते च कोई पैसा नेईं हा, जेह्की पैंशन ऐ ही ओह् किश कराया च जंदी उठी, किश दफ्तरा कराया, किश फोन दा बिल, किश होर ताईं तुआईं जो बी ऐ हा। इक प्लाट शायद उ'नेंगी कोई गिफ्ट डीड जेह्दी हून पिछले दिनें तुसें दस्सेआ होना कि चर्चा चला दी। साढ़े ताया होर हे जगदीश सिंह होर, जेह्ड़े सिद्धड़े रौंह्दे हे, उं'दी प्रापर्टी ही कोई 4 कनाल उत्थै, ओह्दे बिच्चा 1 कनाल जगह जेह्ड़ी उ'नें गिफ्ट डीड दित्ती ही उ'नेंगी। ओह् गिफ्ट डीड होई नेईं होई, केह् होआ, किस तरीके कन्नै कैंसल होई, ओह् रौह्ने आस्तै उ'नें आखेआ कि तेरे कश रौह्ने दी जगह बी निं ऐ, कल गी तूं अपने बच्चें ब्याह् कराना ऐ जां कोई होर अग्गें तेरे अपने रौह्ने आस्तै कोई लास्ट दिन जेह्के तूं कड्ढने न उ'नें, ते ओह्दे आस्तै साढ़े ताया होर जगदीश सिंह होर, उ'नें 1 कनाल अपने चौं कनालें चा 1 कनाल उ'नें इं'दे नांऽ करी ही। और उ'नें खरीदी कोई, आखो तुस अपने मुल्लें कोई प्रापर्टी लैती होग, मकान बनाए होङन जां कोई बिल्डिंगां बनाइयां, फैक्टरियां बनाइयां, तां ऐसा किश बी नेईं, मतलब उं'दे कश किश बी नेईं हा, खाल्ली बिल्कुल। और जेबै च बी जिस बेल्लै डैथ होई तां कोई 10 रपेऽ बी नेईं हे उं'दी जेब च। क्या बात। और लास्ट तक मतलब उं'दा साढ़े कन्नै पूरा प्यार बना रेहा। लास्ट दिन साढ़े कश गै रेह्, बड्डे भाई हुंदे कश म्हीना इक उत्थै रेह्। और काफी साढ़ी चर्चा चलदी रौंह्दी ही, हर रोज शामीं जेह्की डिबेट होनी साढ़ी 1 घैंटा उं'दे कन्नै। और मतियां सारियां चीजां जेह्कियां उ'नें दस्सियां असेंगी, किस तरीके कन्नै कि'यां रौह्ना चाहिदा, कि'यां पॉलिटिक्स केह् ही, सियासत केह् ऐ, फलाना ढींगरा, जेह्के अग्गें पिच्छें जा दे हे, एह् भविष्यवाणी उ'नें उस बेल्लै करी ओड़ी ही। जेह्के बंदे गे ना, कोई दूई पार्टी च गेआ, कोई दूई च गेआ, उं'दी पार्टी च जाग, ओह्दे मते दिन निं उत्थै टिकने। इ'नें ज्यादा शा ज्यादा म्हीना, 2 म्हीने, 3 म्हीने, ओह्दे बाद कुतै होर जाना। तां सच्चें गै उ'ऐ होएआ। जि'यां असें इक बारी ते बुद्धिजीवी लोकें दी एह् पहचान होंदी, जि'नें जीवन पर्यंत संघर्ष कीता। और मैं सारे दर्शकें गी सनाना चाहगा कि बारां गाइयां जंदियां न, वीर गाथां गाइयां जंदियां न, वीरें दियां गाथां गाइयां जंदियां न। ते प्रोफेसर भीम सिंह होर जेह्ड़े न, ओह् इक ऐसी अपनी छाप जेह्ड़ी ऐ पूरे डुग्गर प्रदेश निं, पूरे भारत वर्ष दे बिच अज्ज अपनी छड्डियै गेदे न, अपनी कारकर्दगी दी बदौलत, अपने उस संघर्ष गी इक बेहतर तरीके दे कन्नै उ'नें स्थापित कीते दा ऐ, जेह्दी पूरे तरीके दे कन्नै परिभाशा तुं'दे समक्ष रक्खी ऐ परीक्षित सिंह होरें। और परीक्षित जी, मैं गल्ल करां कि पिछले दिनें मिगी बी मौका लग्गेआ रामनगरा दा, मैं रामनगर गेदा हा, मैं बापसी जेह्ड़ी ऐ वाया धारसर, और उस शख्सियत दी समाधि दे कशे मैं निकलेआ और अपने आप गी बड़ा गौरवान्वित समझेआ जिसलै मैं उस समाधि गी दिक्खेआ। उस समाधि गी दिक्खेआ कि एह् समाधि उस वीर शूरवीर दी ऐ जिसने पूरा जीवन जेह्ड़ा अपना ऐ इस डुग्गर प्रदेश दे लेई खपाए दा ऐ। अपने बच्चें गी ऐसे लोकें दा संघर्ष जरूर सखाना लोड़चदा ऐ कि समाज हित दे लेई कि'यां जीना साढ़ा कर्तव्य ऐ, देश हित दे लेई साढ़े केह्-केह् कर्तव्य न, अस किस तरीके दे कन्नै अपने देश दा सैह्योग करी सकने आं। परीक्षित जी, मतियां सारियां गल्लां होई गेइयां न और मन ते इ'यां करा करदा कि कार्यक्रम इस्सै तरीके दे कन्नै सारी रात चलदा र'वै, लेकिन किश लाजमी सवाल होर करियै असें अपने कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ ओह् खत्म करना ऐ। मन निं करा करदा कि इसी खत्म करचै, सारी रात इ'यां चलदा र'वै। होर तुं'दे कोला दा प्रोफेसर भीम सिंह हुंदे बारे च जां तुं'दे अपने परिवार दे ओह् सदस्य जेह्ड़े संघर्ष करियै इक बेहतर तरीके दे कन्नै समाज सेवा दे बिच अपने आप गी अपना कर्तव्य नभांदे रेह्, उं'दियां गाथां सुनदे रौह्चै। लेकिन हून गल्ल कीती जा डुग्गर दी संस्कृति दी, जेह्ड़ी डुग्गर प्रदेश दी साढ़ी संस्कृति ऐ, ओह् इक ओह् संस्कृति ऐ जेह्दे बिच अज्ज प्रोफेसर भीम सिंह डुग्गर दा शेर उ'नेंगी आखेआ गेआ, शेरे डुग्गर उ'नेंगी आखेआ गेआ। पिच्छे साढ़े मते सारे ऐसे वीर योद्धा होए जिंदियां गाथां अस सुनने न, बारां अस सुनने न, ओह्दे कन्नै गै केईं होर किस्म दियां साढ़ियां संस्कृति दे बिच साढ़े गीतड़ू, भाखां, मते सारे ऐसे कार्यक्रम न जेह्ड़े अज्ज विलुप्त होआ करदे न। साढ़ी संस्कृति जेह्ड़ी ऐ, डोगरी भाशा जेह्ड़ी ऐ, मते सारे लोक अपने बच्चें गी सखाने कोला बड़ा परहेज करा करदे न। अज्ज जिसलै अस तुं'दे कन्नै गल्ल करा करने आं, तुं'दी डोगरी जेह्ड़ी ऐ, और डोगरी दे कन्नै पकड़ जेह्ड़ी ऐ, डोगरी दी लैह् जेह्ड़ी ऐ, डोगरी दी पंछान जेह्ड़ी ऐ, ओह् अज्ज सार्थक होआ करदी ऐ। ते किन्नी जरूरत ऐ इसलै डोगरी दी, और खासकर अपनी संस्कृति दी, जेह्ड़ी कि असें अपने बच्चें गी सखानी लोड़चदी। बिल्कुल, एह् बड़ा सोह्ना तुसें, मतलब, जेह्का लास्ट जेह्का थुआढ़ा सोआल रेहा, असें इ'यां, मतलब कि, शर्म जन औंदी जिस बेल्लै अस कुतै अपने बच्चें कन्नै डोगरी, जां बजार गेदे जां कुतै बी गेदे, तां डोगरी च कोई गल्लबात करनी होऐ। ते जि'यां कल गै बच्ची मेरी इक ते नुहाड़े स्कर्ट हा ते नुहाड़ा बीड़ा इक त्रुट्टा हा। ते में घरै आह्ली गी महां, "बीड़ा त्रुट्टी दा नुहाड़ा, ते बीड़ा लाओ।" ते उसी बीड़ा, मतलब कि, ओह् कुड़ी बी परेशान होई, बच्ची बी, "पापा, बीड़ा क्या है? बीड़ा कहाँ है?" ते ओह् लाड़िये बी निं पता कि बीड़ा केह् चीज ऐ। जी। मतलब, जेह्के अग्गें बच्चे आवा दे, जिं'दी उम्र 30 साल, 32 साल ऐ, तां उ'नेंगी बी मिगी निं लगदा कि जेह्कियां पूरियां गल्लां इं'दियां पता न। साढ़े जेह्के पिच्छें डोगरी जिस तरीके कन्नै साढ़े बजुर्गें, एह् कोई, मतलब, इक दिना दा कम्म निं ऐ कि नमीं भाशा कोई, जि'यां हून आखदे अठमें शेड्यूल च शामल होई। जी। ते एह् कोई अज्ज गै थोह्ड़ी बनी डोगरी, एह् ज्हारां साल होई गे साढ़े बजुर्गें इसी डोगरी गी सम्हालियै रक्खे दा। जी। जिस बेल्लै डुग्गर देश दी जिसलै रचना होई तां उस बेल्लै दी डोगरी जेह्की ऐ चला दी ऐ। इ'यां बक्खरे बक्खरे अपने अपने जेह्के लेख न ओह्दे च लिखा कि जेह्की दो नदियें बिच दी जगह, जेह्की दो झीलें बिच, जि'यां थुआढ़ा मानसर ते एह् अपना एह् ऐ सरूईंसर, सरूईंसर। एह्दे बिच दी जगह जेह्की उसी डुग्गर आखदे, ओह्दे कन्नै डुग्गर देश बनेआ। जी। दो झीलें बिच जेह्की जगह पौंदी उसी डुग्गर आखदे। ओह्दी बजह कन्नै नांऽ बनेआ। किश होर अपने अपने जेह्के अपने दी जेह्की झेलम दे एह्दा जिक्र करदे सतलुज दा, कि एह्दे दौनीं बिच नदियें च एह् जेह्का लाका हा इसी डुग्गर आखेआ गेआ, एह्दा नांऽ गै डुग्गर पेआ। किश अपने अपने तरीके कन्नै किश पराने राजे होए जां जो बी होएआ, लेकिन एह् ज्हारां साल होई गे कुसै गी, मतलब कि पूरा इस चीजा पूरा ज्ञान निं ऐ कि किस तरीके कन्नै साढ़ा डुग्गर देश जेह्का ओह् कि'यां बनेआ। और हजारां साल होई गे इस चीजै गी चलदे। साढ़े महाराजा गुलाब सिंह होर जि'नें इस रियासत गी खरीदेआ हा 75 लक्ख च, उस चीज गी बी चेता रक्खना चाहिदा कि अस ओह् लोक न डोगरे जेह्के अंग्रेजें बी गुलाम नेईं हैन साढ़े। सच्चाई। जिस बेल्लै गल्लबात होंदी गुलामी दी हिंदुस्तान च कि हिंदुस्तान पूरा गुलाम हा, जां इन्ने अस इन्ने च 15 अगस्त च होए, 26 जनवरी गी कानून बनेआ जां फलाना होएआ, लेकिन साढ़ा जेह्का, साढ़ा ते जम्मू कश्मीर जेह्का गुलाम गै निं रेहा। साढ़े राजे इन्ने मैह्र रेह्, साढ़े मैह्रबानियां रेहियां उं'दियां कि साढ़े लोकें गी उ'नें गुलाम निं होना दित्ता अंग्रेजां बी। चाहे उ'नें अपने अंदरा जेह्कियां महारानियां हियां, खबरै उं'दियां बंगां बी बेची ओड़ियां हां उस बेल्लै, लेकिन साढ़े जेह्के अपने लोकें दी उ'नें पूरी पूरी रक्षा कीती और अस शुक्रगुजार न उं'दे। अज्ज उं'दी बी अग्गें चौथी पंजमीं पीढ़ी चला दी महाराजा गुलाब सिंह दे बाद, और अस उं'दे शुक्रगुजार न कि उ'नें साढ़े उप्पर मेहरबानियां कीतियां। गुलाब सिंह होर होए, महाराजा रणजीत सिंह होर होए, ओह्दे बाद महाराजा अमर सिंह होर होए, अमर सिंह हुंदे अग्गें महाराजा हरि सिंह होर होए, उं'दे अग्गें करण सिंह होर होए, और उं'दे अग्गें बी बच्चे जेह्के हैन, चलो जि'यां बी ऐ, असें उं'दा शुक्रिया अदा करना चाहिदा सारें लोकें। अस शुक्रगुजार न किस तरीके कन्नै, और उस जमाने च, भरे जमाने च, मेरे स्हाबै 1846 दी गल्ल ऐ, ओह् जिस बेल्लै 75 लक्ख रपेआ लेइयै ते 75 लक्ख कु'त्थुआं कीता होग उस बेल्लै उ'नें? 75 पैसे दी बड़ी बड्डी कीमत ही ते गल्ल आन्ने च गल्ल होंदी ही जदूं, जी। 1 आना ते अद्धा आना ते 4 आना, आन्ने च गल्ल होंदी ही जदूं, जेह्की बी कोई गल्लबात होंदी ही, कुसै दी नौकरी होंदी ही तां किन्ने आन्ने तनखाह् ऐ। सच्चाई। ते 75 लक्ख रपेआ किस तरीके कन्नै उ'नें दित्ता होग, और साढ़े आस्तै कि साढ़े जेह्के डोगरे न, ओह् गुलाम नेईं होई जान अंग्रेजें, क्योंकि भोले भाले लोक हे साढ़े, और अस उं'दी जेह्की मार अंग्रेजें दी नेईं हे झल्ली सकदे, ओह् साढ़े राजे महाराजे जेह्के ओह् जानदे हे। और इस्सै तरीके कन्नै अगर उ'नें इन्नी कुर्बानी साढ़े आस्तै दित्ती, और साढ़ा इन्ना गै फर्ज बनदा अग्गें कि अस कम से कम अपने बच्चें गी डोगरी ते सखाचै, डोगरी दी गल्लबात सखाचै, पराने लफ्ज कोई जेह्के न तां उ'नेंगी कड्ढियै अपने जागतें गी सखाचै, डोगरी आह्ले जेह्के लफ्ज कोई जेह्के, मतलब, जेह्के लुप्त होआ दे बल्लें बल्लें, उ'नें लफ्जें गी, मतलब कि जि'यां पसाड़, इक बारी साढ़ा इंटरव्यू चला दा हा ते भाई साढ़े पसाड़ भन्नो। जी। इक एसएचओ हे साढ़े दोस्त, मजालते लग्गे हे तां ओह् बी मतलब कि एड्डी बड्डी पोस्ट उप्पर पुज्जे हे, डोगरे गै हे, लेकिन उ'नें मिगी फोन कीता कि पसाड़ केह् चीज? पसाड़ केह् चीज होंदी, थुआढ़ा केह् बनी दा हा? जी। मतलब, ओह् सोचा दे कोई घरै अंदर कोई चीज बन्नी ओड़ी इं'दी ते ओह्दे उप्परा सारा मसला बनेआ। महां, पसाड़ हड्डें गी आखदे, महां, जेह्के पास्से जित्थै कुतै बज्जी जा सट्ट ते पसाड़, जिसलै हड्ड भज्जै कुसै दा, उसी आखदे पसाड़ भन्नी ओड़े। उ'नें पूरे जि'यां महां तुस डकदे अंदर, चोरें गी डकदे, ते उं'दा केह् भन्नदे अंदर? हां, पसाड़ ते भन्नदे। छानै अंदर डकदे अंदर। उ'नें गी उं'दी भाशा च गै समझाया। ते ओह् बी समझे, फ्ही बड़े खुश होए कि नेईं, वाकया किश लफ्ज जेह्के बिल्कुल गै, मतलब कि लुप्त होआ करदे। मते सारे। अज्ज अस आखचै गंढ, बरगे, रीने, मनेरे, एह् नमें बच्चें गी कुत्थै पता ऐ? ओह् चीजां बी लुप्त होआ दियां। रौला होई गेआ, चौका होई गेआ, इ'नें चीजें दा जेह्ड़े न, अज्ज बड़ी सारियां संस्थां कम्म करा करदियां न। में आखना कि अज्ज डोगरा समाज ट्रस्ट जेह्ड़ी ऐ, हर जगह दे उप्पर इक बेहतर तरीके दे कन्नै लोकें गी, अज्ज में आखना कि महानगरें दे बिच्चा दा डुग्गर प्रदेश गी सनेहा देआ करदी ऐ कि जेकर अस उत्थै कम्म करा करने आं ते तुस ते अपने बच्चें गी कम से कम डोगरी सखाओ, डोगरी दे कन्नै जोड़ो। डोगरी साढ़ी मान सम्मान, साढ़ा स्वाभिमान ऐ। अस इक बारी, थोह्ड़ी गल्ल टकोंदी ऐ, जी। पिता होर लेई गे मिगी, महाराजा करण सिंह हुंदे घर गे उठी अस मिलने। पिता हुंदी ते उं'दी आपूं बिच्चें दोस्ती ही, प्रोफेसर साहब दे पिच्छें गै अस गे उठी ते ओह् डोगरी च, बड़ी सोह्नी डोगरी च गल्लबात जेह्की करदे न। राज साहब। हां, राज साहब बड़ी, मतलब, शुद्ध डोगरी, इन्नी सोह्नी। मिगी लगे पुच्छना, में निक्का जेहा हा, "बच्चा, डोगरी औंदी?" महां, "औंदी जी।" "ऐ सनाओ हां, चुनु मुकरू कुसी आखदे?" क्या बात है, क्या बात है। मिगी लगे पुच्छना, "चुनु मुकरू कुसी आखदे?" ते अस गेदे हे जदूं नमें नमें ग्रां दा, में तां साढ़ा कम्म गै उ'ऐ होंदा हा, जिसलै घर बसाठियां दलनियां बड्डै बड्डै, ते असें उ'ऐ चुनु मुकरू किट्ठे करने। ते महां जी, जेह्कियां ओह् बसाठियां दलदे ते जेह्के पिच्छें निक्के बची जंदे, निक्के निक्के जेह्के लकड़ियां जेह्कियां, उ'नेंगी चुनु मुकरू आखदे। हां, पास होई गे तुस डोगरी च। क्या बात। मिगी लगेआ आखना। ते ओह् दिन, मतलब कि अज्ज कशा काफी, उसलै मेरी उम्र बी कोई इ'यै होनी 10 साल, 10-11 साल। क्या बात। ते 30 साल, 32 साल पैह्लें दी गल्ल। क्या बात है, कितनी बेहतरीन तरीके दे कन्नै इक, में आखना कि साढ़े डुग्गर प्रदेश दी पंछान जेह्ड़ी, इक विरासत जेह्ड़ी ऐ, ओह् तुं'दे तकरा दा रक्खी ऐ परीक्षित सिंह होरें अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै कि एह् साढ़ी रियासत ते साढ़े राजे महाराजे गुलाम ते निं होन दित्ती, साढ़ी रक्षा दे खातर कर्जाऊ होई गे, लेकिन इस विरासत गी, इस जगीर गी खरीदेआ ते अस अपनी उस विरासत गी अपने बच्चें गी तकरा निं पजा करने आं। मां बोली डोगरी, जेह्दी मिठास, एह्दी मिठास गी गाने गितै साढ़े देश दे मन्ने परमन्ने दे गायक साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच आए और इ'नें एह्दे गीत गाए जेह्ड़े अज्ज विश्व स्तर दे उप्पर इक बुलंदी हासल कीती दी ऐ। अस ओह् गीत ते अपने बच्चें गी सनाने, लेकिन डोगरी अपने बच्चें गी निं सखाने। कम से कम अपने बच्चें गी असें डोगरी बलानी चाहिदी ऐ। ऐसा इक मजबूत सनेहा जेह्ड़ा ऐ, ओह् परीक्षित सिंह साहब ने दित्ता। सिंह साहब, मते सारे कमेंट जेह्ड़े न तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खियै आए दे न। किश कमेंट असें जेह्ड़े न ओह् पढ़ियै तुसें गी सनाने न, क्योंकि एह् ओह् लोक न जिं'दे बदौलत, इ'नें दर्शकें दी बदौलत गै साढ़ा इक सनेहा कार्यक्रम अज्ज पूरे डुग्गर प्रदेश निं, पूरे देश दे बिच इक बेहतरीन प्रसिद्धि हासल करा करदा ऐ। संजय कुमार साहब लिखा करदे न, "जय श्री राम, तुं'दा मता मता स्वागत ऐ।" संजय, जय श्री राम तुसें गी। में मता मता स्वागत करना संजय कुमार साहब दा। महेश शर्मा दुबे साहब, महेश शर्मा दुबे साहब दी गल्ल करां ते में आखां कि तुं'दे शागिर्द न, और जिसलै बी अपने आप गी प्रस्तुत करदा ना महेश, इक बड़ा अच्छा डोगरी आर्टिस्ट बी ऐ। बहुत ज्यादा। लेकिन आखदा ऐ कि में जो कुछ भी सिक्खेआ ऐ ते अपने चाचा परीक्षित सिंह हुंदे कोला सिक्खेआ ऐ। ते लिखा करदा ऐ, "वैलकम जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ।" में महेश शर्मा दा मता मता स्वागत करना। अनीता कुमारी जी, "जय माता दी" लिखा करदियां, तुं'दा स्वागत करा करदियां। विक्की वर्मा जी, "जय भोलेनाथ जी" लिखा करदे न। राकेश सिंह साहब लिखा करदे न, "परीक्षित जी का बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत सत्कार है ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर।" ओह्दे कन्नै गै मेरी निक्की भैन स्मृति शर्मा, और में तुसें सनाई देआं कि बड़े बेहतर तरीके दे कन्नै तुं'दी हर इक पोस्ट गी दिखदियां कि किन्ना संघर्ष करा करदे ओ इसलै डुग्गर प्रदेश दे बिच लोक हित दे लेई तुस। और सवेरे दियां बड़ियां उत्सुक हियां तुं'दा कार्यक्रम दिक्खने गितै, लिखा करदियां न, "शेरे डुग्गर।" परीक्षित सिंह जी, इक बेहतरीन कमेंट कीता तुं'दे लेई। में स्मृति शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। करण सिंह साहब लिखा करदे न, "प्राउड ऑफ you sir." बड्डे भ्रा शशि सदोत्रा साहब। जी, जी। और में सनाई देआं कि इक बड़े मजबूत समाज सेवक न और निरंतर समाज सेवा दे विच इक बेहतर अपना सहयोग दिंदे न। लिखा करदे न, "बहुत बहुत स्वागत डीडीसी साहब आपका ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर।" ते में बड्डे भ्रा शशि सदोत्रा साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। जीके शर्मा चंडीगढ़ थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और बड़ा सपोर्ट करदे न, बड़ा सैह्योग करदे न साढ़े इक सनेहा कार्यक्रम दा, लिखा करदे न। जय श्री राम परीक्षित सिंह जी एंड संदीप खजूरिया जी। ते परीक्षित सिंह जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। आदित्य वर्मा साहब उधमपुर हिंदू जागरण मंच दे जिला प्रधान न, लिखा करदे न, हर हर महादेव। तुंदा मता मता स्वागत ऐ परीक्षित जी, ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ओह्दे कन्नै गै सुरेश, अनुराधा जी, अनुरंजन जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, सो ग्रेटफुल, तुंदा मता मता स्वागत ऐ। रवि सेठ साहब लिखा करदे न, परीक्षित जी एक महान व्यक्ति और बुद्धिमान नेता हैं। मुझे परीक्षित जी की डोगरी भाषा बातचीत सबसे ज़्यादा पसंद है। वह शुद्ध डोगरी भाषा में बात करते हैं और मुझे डोगरी भाषा में उनकी हर एक बात एक बहुत ही पसंदीदा, एक मेरे लिए एक सोच बन जाती है। ते इक बड़ा बड्डा कमेंट तुंदे लेई कीते दा ऐ। करण सिंह साहब लिखा करदे न, प्राउड ऑफ you sir. Bimal Dubey साहब तुंदा स्वागत करा करदे न। ओह्दे कन्नै गै राकेश सिंह साहब लिखा करदे न, सर मैं चनूनता से राकेश सिंह, आपका प्रोग्राम हैदराबाद से देख रहा हूँ। तुंदा स्वागत करा करदे न। सुनील शर्मा साहब तुंदा स्वागत करा करदे न। ओह्दे कन्नै गै अंग्रेज चंद साहब इक डुग्गर दे बड़े मशहूर गायक न, तुंदा स्वागत करा करदे न। डुग्गर दी इक बड़ी बड्डी शख्सियत और नेशनल अवार्डी सुदेश सुल्तानपुरी साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, एक बेहतरीन कार्यक्रम संदीप जी। अज्जै दे परौह्ने होरें रूह खुश करी दित्ती ऐ। कन्नै गै नाटक बाबा जित्तो दे लेई गढ़ी हायर सकैंडरी स्कूल च सभनें गी नाटक दिक्खने दा साद्दा देना ते खासकर सिंह साहब गी जरूर सनाएओ कि कल गढ़ी हायर सकैंडरी दे बिच इक नाटक बाबा जित्तो, डुग्गर दे महानायक बाबा जित्तो हुंदे उप्पर आधारित नाटक जेह्ड़ा ऐ ओह् कीता जाना ऐ। जरूर तुसें उत्थै जेह्ड़ी ऐ खेचल करनी ऐ, उत्थै पुज्जना ऐ, जरूर दिक्खने गितै आएओ। उत्थै अ'ऊं बी करी चुका इक नाटक दा। क्या बात है। इक नाटक च जेह्का मेरा बी रोल रेहा हा गढ़ी स्कूल च गै। क्या बात है, क्या बात है। जरूर औगे। ते मैं बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। शेख फयाज साहब लिखा करदे न, डुग्गर दी सोगी आवाज ते कन्नै डोगरा लफ्ज दी बहुत बड्डी, बड़ी शैल तरीके दे कन्नै पंछान कराने आह्ले परीक्षित सिंह जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। ते मैं सनाई देआं कि शेख फयाज साहब इक डोगरी दे बड़े बड्डे ज्ञाता न और डोगरी दे बिच इ'नें इन्नियां सारियां रचनां, इन्नियां सारियां कवितां, इन्ने लेख लिखे दे न जिंदे बिच गूढ़ डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् बच्चें गी सखाने गितै अज्ज बड़ी लोकें गी मैं आखा ना कि सैह्योग करा करदी ऐ। ते मैं शेख फयाज साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। जम्वाल महादीप सिंह साहब, और मैं तुसें सनाई देआं कि रिटायर्ड एसएसपी न, लिखा करदे न, as father, as son, contributing a lot to society। ते इंदे पिता जी ने सोसाइटी गी बड़ा ज्यादा जेह्ड़ा ऐ इक अपना सैह्योग जेह्ड़ा ऐ ओह् दित्ते दा ऐ। मैं महादीप सिंह साहब, सेवानिवृत्त एसएसपी, उंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। के जी शर्मा साहब तुंदा स्वागत करा करदे न, पंडित बलदेव राज शर्मा साहब तुंदा स्वागत करा करदे न, राम पुरुषोत्तम साहब जेह्ड़े न, उधमपुर दे इक बड़े बड्डे समाज सेवक और संस्था नेशनल कॉन्फ्रेंस दे कन्नै जुड़े दे न और तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न। और नेशनल कॉन्फ्रेंस दे रूरल दे जिला प्रधान न, पिछले दिनें इ'नें बी अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ साढ़े दर्शकें कन्नै जेह्ड़ी सांझी कीती। लिखा करदे न, डोगरी गी अठमें शेड्यूल च लेआने वास्तै इंदे टब्बरै दा बड़ा बड्डा योगदान ऐ। एह्दे लेई सल्यूट करदा ऐ पूरा डुग्गर प्रदेश इ'नेंगी। राम पुरुषोत्तम शर्मा जी ने इक बड़ा बड्डा कमेंट तुंदे लेई कीता। मैं बड्डे भ्रा राम पुरुषोत्तम शर्मा जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। कटरा दे इक बड़े बड्डे समाज सेवक और निरंतर लोक हित दे विच सेवा देने आह्ले सोनू ठाकुर साहब, सोनू ठाकुर साहब लिखा करदे न, जय माता दी। परीक्षित सिंह जी, तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ। विजय कुमार मनहास साहब, मेरे बड्डे भ्रा, इक बड़े मजबूत उधमपुर दे बड़े बड्डे समाज सेवक, उधमपुर दे एक्स एमएलए स्वर्गीय श्री बालक राम जी दे सपुत्र, लिखा करदे न, अज्ज दे मेहमान मेरे छोटे भ्रा गी मेरा नमस्कार। संदीप जी, अज्ज दा प्रोग्राम दिक्खने गी लेट होई गेआ, बड़ा मिस कीता, किसे कम्मै च चली दा हा, मगर घर पुजदे गै परीक्षित हुंदा कार्यक्रम दिक्खियै बड़ा खुश होया और पूरे डोगरे दी इक बड़ी बड्डी पंछान न परीक्षित सिंह होर। तुं'दा स्वागत करा करदे न विजय कुमार मन्हास साहब। में बड्डे भ्राऽ विजय कुमार मन्हास जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। मते सारे कमेंट आए दे न, में जिं'दे कमेंट नेईं पढ़ी सकेआ उं'दे थमां हत्थ बन्नियै माफी मंगना, लेकिन हर कमेंट दा जेह्ड़ा ऐ लिखियै जवाब जेह्ड़ा ऐ तुसेंगी दित्ता जा। तुसें दिक्खेआ सिंह साहब, किन्ना प्यार और किन्ना आदर ऐ तुं'दे परिवार दा, और खासकर तुं'दी जेह्ड़ी समाज सेवा ऐ ओह्दे पर खुश होइयै किन्ने कमेंट जेह्ड़े न दर्शक करा करदे न। किस तरीके दे कन्नै धन्नवाद करना चांह्दे ओ? चलो जी, एह् किश साढ़े बजुर्गें दा आशीर्वाद ऐ और किश जेह्ड़े लोक, मतलब कि असेंगी दिलै कन्नै जेह्के लोक चांह्दे न। इक होंदा कि इक फार्मेलिटी तौर उप्पर कुसै गी कमेंट करी ओड़ेआ जां किश, लेकिन इक बड़ी गैहराई च कोई लिखना, जी। अस मतलब कि उस चीजै गी कदें बी भुलाई निं सकदे हैन। साढ़ा पूरा परिवार जेह्का इस चीजा हमेशा कर्जदार रौह्ग कि इन्ना प्यार और इन्नी गैहराई कन्नै कुसै आदमी गी चाह्ना जां कुसै कन्नै इन्नी गैहराई कन्नै। अज्ज कोई बी ऐ, मतलब कि अज्ज कोई लीडर बनदा जां किश बी ऐ, एमएलए बनदा, एमपी बनदा, ओह्दे बाद भुल्ली जंदे लोक। लेकिन साढ़े कन्नै लोकें इन्ना सैह्योग रक्खेआ और इस तरीके कन्नै लोकां आशीर्वाद रेहा कि जित्थै बी अपनी गल्लबात अस सनाचै तां जरूर चार लोक जेह्के बड़े ध्यान कन्नै सुनदे और आशीर्वाद बी दिंदे। और उं'दे आशीर्वाद कन्नै गै अज्ज जेह्का साढ़ा जेह्का परिवार चला दा जां घर दा जेह्का पालन पोशन होआ दा, तां ओह् उं'दे आशीर्वाद कन्नै गै होआ दा, नेईं तां अस ते किश बी निं हैन। और में इ'यै चाह्न्नां, भगवान दे अग्गें दुआ करना, माता रानी दे अग्गें दुआ करना कि भाई इस्सै तरीके कन्नै थुआढ़ा जेह्का आशीर्वाद ऐ ओह् साढ़े सिरै उप्पर बना र'वै। कि जिस तरीके कन्नै तुसें साढ़े बजुर्गें कन्नै बी सैह्योग कीता, साढ़े बजुर्ग बी दिन रात जेह्के मेह्नत करदे रेह्, लोकें आस्तै चलदे रेह्, अस बी कोशिश करगे कि किसै बी चीजै च साढ़ी तरफा कदें बी कोई कमी निं होग। हर जगह साढ़ा जेह्का सैह्योग लोकें कन्नै बना रौह्ग। क्या बात है, बेहतरीन। इक में आखना कि बेहतरीन तरीके दे कन्नै सारें दा धन्नवाद कीता परीक्षित सिंह होरें। परीक्षित जी, गल्ल कीती जा तां इक बड़ा लाजमी सवाल तुं'दे कन्नै होर करना ऐ कि समाज सेवा दे बिच जिसलै तुं'दे जेह् युवा लोक औंदे न ते इक सनेहा जंदा ऐ कि साढ़ा जीवन दा आधार देश हित दे बिच कम्म करना ऐ, कि असेंगी एह् जेह्ड़ा जीवन मिले दा, और खास तौर दे बिच भारत वर्ष दे बिच साढ़ा जेह्ड़ा ऐ इक बड़ा बड्डा इक भाग ऐ कि साढ़ा जन्म जेह्ड़ा ऐ इस देश दे बिच होए दा ऐ कि जेह्ड़ा विश्व गुरु कहलांदा ऐ। ते लेकिन अज्ज अस दिक्खा करने आं कि इस देश दे बिच युवाएं दे बिच कुछ मानसिक तौर दे उप्पर खराबी होआ करदी ऐ, कुछ ऐसे नशे जेह्ड़े न ओह् आई दे न जिनें नशें दे करी साढ़ा युवा वर्ग जेह्का ऐ ओह् तबाही आह्ले पासै गी जा करदा ऐ। और खास तौर दे उप्पर इस देश दी जेह्ड़ी बागडोर ऐ उ'ऐ युवाएं दे सिरे दे उप्पर ऐ। ते जेकर युवा गै नशे दे बिच लिप्त होई जाग ते साढ़े देश दा केह् होग? क्योंकि नशा जेह्ड़ा ऐ इक इंसान गी खत्म नहीं करदा, इक परिवार गी खत्म नहीं करदा, देश गी खोखला करदा ऐ। केह् आखना चांह्दे ओ जंदे जंदे युवाएं गी इस नशे दे उप्पर केह् सनेहा देना चांह्दे ओ? दिक्खो जी, सारें कशा पैह्लें जेह्ड़ी जिम्मेवारी बनदी जेह्के मां प्यो न, ओह् अपने बच्चें गी ज्यादा शा ज्यादा टाइम देओ। जिस बेल्लै तुस अपने बच्चें गी, जि'यां हून अज्ज कोई नौकरी करा दे दोऐ, घर आह्ली बी नौकरी करा दी, हस्बैंड वाइफ दोऐ नौकरी करा दे, लाड़ी मराज दोऐ नौकरियै उप्पर जंदे उठी, बच्चे पिच्छें जेह्ड़े न ओह् घर इक्कले न, ट्यूशनें जा दे, तुआहीं जा दे, कुत्थें जा दे, तुस स्कूला आए, कुदिया बी आए अपनी ड्यूटी परा, तुस टाइम निं प्रापर बच्चें गी देआ दे ओ। जी। उ'नें पूरा प्रापर टाइम देओ कि बच्चे कुत्थें जा दे, कि ओह् कोह्दे कन्नै उं'दी दोस्ती ऐ, ट्यूशनें कुस बेल्लै जा दे, और बिच जेह्का फालतू टाइम बिच ओह् कड्ढा दे, कुत्थें जा दे। मतलब साढ़ी जेह्की निगरानी ऐ, पैह्लें भामें परिवार बड्डे होंदे हे, 8-8, 10-10 बच्चे होंदे हे परिवार च, 12-12, 15-15 बी बच्चे होंदे हे, लेकिन मां प्यो दी जेह्की पूरी जिम्मेवारी होंदी ही, उ'नेंगी पूरा पता होंदा हा कि मेरा जागत जेह्का निक्का कुत्थें ऐ, बड्डा कुत्थें ऐ, ओह्का कुत्थें ऐ, घाऽ आई गेदा, ओह्का घराटे गेदा, आया की निं, लेट कि'यां होई गेआ, अद्धा घैंटा की लेट होई गेआ, घैंटा की लेट होई गेआ। उस बेल्लै बी पूरी निगरानी रक्खी होंदी ही बच्चें पर। लेकिन अज्ज साढ़ी इक बड़ी बड्डी कमजोरी केह् ऐ कि असें बच्चें गी खु'ल्ल खेतर देई ओड़ी पूरी। और जेह्का निक्का बच्चा जिस बेल्लै कोई 10मीं च ऐ, 11मीं च ऐ जां 12मीं च ऐ, उसी उस बेल्लै थोह्ड़ा जेहा जेह्का जरूरत होंदी इक परिवार दी। नेईं तां जिसलै जेह्की नुहाड़ी बाह्र जेह्के दोस्त याराना जेह्का बना होंदा, ओह् पुट्ठे राह् उसी कुतै ना कुतै पुट्ठे सिद्धे रस्ते च लाई ओड़दे। जिस बेल्लै ओह् अपने रस्ते परा भटकी जंदा इक बारी, जि'यां जिस तरीके कन्नै जेह्के नशे चले, कोई चिट्टा, कोई काला, कोई पीला, जिसलै दो दो आखदे त्रै त्रै बारी कोई डोज लेई ला नुहाड़ी, तां फ्ही ओह्दी लत्त लग्गी जंदी, फ्ही ओह् छुड़दा गै निं ऐ। तां ओह् पैह्लें ते उसी बड़ा मिट्ठे तरीके कन्नै कि नेईं, एह् बड़ा मजा औंदा, इ'यां इक बारी लैं, तूं दूई बारी नेईं लैयां, अज्ज मुफ्त तेरे शा कोई पैसे लैने न। पैह्लें उसी गझांदे ओह् उस्सै तरीके कन्नै। इक द'ऊं बारी उसी मुफ्त लाई ओड़ेआ, फ्ही उसी उ'नें शुरू होई जाना नुहाड़े कशा पैसे लैना। फ्ही उस बी घरा पैसे आह्नी आह्नियै, चाहे ओह् घर मार पिट्ट करग, जि'यां बी करग, ताला त्रोड़ग, लमारियै चा कड्ढग, नेईं उसी जैदा मजबूर करगे तां उस उप्पर पक्खे गी कुतै रस्सी लाइयै ओह् लमकी जाना। सुसाइड दे किन्ने जैदा मसले आवा दे। बिल्कुल सच्च। और इस चीजै गी रोकने आस्तै इक मां प्यो दा बड़ा बड्डा सैह्योग ऐ। अगर अस सारे जने मिलियै, क्योंकि साढ़े गै बच्चे न ना जेह्के नशे करा दे, कोई बाह्रा पाकिस्तान दा जां कोई दूए मुल्खा आइयै ते इत्थै नशे ते करा दे निं हैन, साढ़े गै बच्चे करा दे, ते अस की निं उं'दी निगरानी करा ने आं? जिस बेल्लै इक बच्चे गी किश होंदा तां ओह्के जेह्के करने आह्ले होंदे, ओह् आखदे, "यरा, साढ़े थोह्ड़ी होएआ, उं'दे होएआ ओह्के।" लेकिन एह् बल्लें बल्लें, बल्लें बल्लें जेह्कियां न्हाड़ियां जढ़ां न, ओह् फैला दियां, सारै पुज्जी जानियां। और इत्तै गल्लै साढ़े सारें दी कोशश इ'यै होनी चाहिदी कि चाहे कुसै बी बच्चा कोई गलत राह् पर चला दा, ओह्दे परिवार गी सनाओ, परिवार दी बी कोशश चाहिदी कि बल्लें बल्लें, बल्लें बल्लें उसी उस चीजै चा कि'यां कड्ढना, उस चीजै चा उसी बाह्र कड्ढो जिस तरीके कन्नै बी होई सकदा। और प्यार उसी देओ इन्ना जैदा, जां जि'यां बी नुहाड़े कन्नै टाइम स्पैंड करो, उसी उ'नें दोस्तें गी, जेह्के नुहाड़े पखंडी दोस्त न, जां जेह्के उसी पुट्ठे रस्ते च ला दे, उं'दी उसी जरूरत गै निं मसूस होऐ। क्या बात। और साढ़े मतलब कि इसलै सुसाइड दा जेह्का बड़ा रवाज बनी दा इस बेल्लै, दूए त्रिये दिन तुस दिक्खो तां सुसाइड दा केस, चाहे ओह् रामनगरा आवा दा, चाहे चनैनी दा आवा दा, चाहे उधमपुर दा आवा दा, तां ओह् जिस बेल्लै बी बडलै जिसलै तुस खोह्लो ना, तां उस बेल्लै मतलब कि ओह्दे च नमीं कोई खबर। मीडिया आह्ले जिसलै खड़ोते होंदे उत्थै, तां ओह् सिद्धा सनाई ओड़दे कि हम खड़े हैं शव गृह के, हमारे पीछे है शव गृह। तां बस समझी लैना कि कोई होर सुसाइड करी गेआ। और इस चीजै आस्तै सारे समाज दा, सारे लोकां दा सैह्योग होना चाहिदा। एह् निं दिक्खो कि फलाना मरी गेआ, अग्गें दिक्खो कि बाकी जेह्की साढ़ी लोक हैन, औने आह्ली पीढ़ी ऐ, नौजवान बच्चे न, अस उ'नेंगी कि'यां बचाई सकने आं। और उं'दी जेह्की परेशानी ऐ, ओह्दा किश ना किश हल जेह्का बेहियै परिवार च कड्ढो कि ओह् बेरोजगारी दी बजह कन्नै सुसाइड करा दा, परेशानी दी बजह कन्नै, नशे दी बजह कन्नै, उस चीजा दा जेह्का हल जेह्का निकलना चाहिदा किश ना किश। जिस बेल्लै उसी लग्गग तां तुस एह् नेहा कम्म जिस बेल्लै अपने अपने परिवार च शुरू करी ओड़गे तां एह् कम्म गै रुकी जाना सारा, नशे बी खत्म होई जाने ते ओह्दे कन्नै कन्नै गै जेह्के सुसाइड दा सिलसिला एह् बी मता सारा एह् बी घटी जाना। क्या बात है, बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् परीक्षित सिंह होरें दित्ता कि अपने बच्चें गी अपना समां देओ। बच्चे थुआढ़े कोला सवाल पुछदे न ते ओह् सवाल दा जवाब जेकर तुस उ'नेंगी देई ओड़ो ते ओह् बाह्र उस सवालै दा जवाब लैने गितै नेईं जाङन। अपना समां जेह्ड़ा ऐ ओह् बच्चें गी देगे, उं'दे कन्नै इक प्यार आह्ला, इक दोस्त आह्ला रिश्ता कायम करगे ते ओह् बाह्र जाइयै दोस्ती नेईं तुपगन, जित्थुआं दा उ'नेंगी गलत रस्ते दे उप्पर लाया जाग। इसदे लेई इक असें मिली सारे जने संकल्प करना लोड़चदा ऐ कि असें समाज दे कुसै बी बच्चे गी इस नशे दी लत्त नेईं लग्गन देनी ऐ, जां इस नशे थमां दा अपने समाज गी बचाना ऐ और इस नशे गी जेह्ड़ा ऐ अपने देश थमां दा बाह्र कड्ढना ऐ। एह् सारे जने मिलियै गै करगे तां गै होना ऐ। एह् इक्कले आखो तां परीक्षित सिंह होर नेईं करी सकदे, एह् ते निरंतर जेह्ड़े न इस कम्मै दे बिच लग्गे दे न। हर समाज सेवक जेह्ड़ा ऐ ओह् पुरजोर कोशिश करा करदा ऐ, लेकिन साढ़े पर कुछ नैतिक फर्ज बनदा ऐ। अस घरें दे बिच बैठे दे आं, अस कम से कम अपने बच्चे गी गै समां देई ओड़चै ते एह् बी इक बड़ा बड्डा साढ़ा कर्तव्य जेह्ड़ा ऐ ओह् सार्थक होई जाना ऐ। ते परीक्षित सिंह जी, मता समां लैता तुं'दा, ते हून आखरी सवाल करना ऐ तुं'दे कन्नै कि ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जेह्दे इक सनेह कार्यक्रम दे बिच अज्ज तुसें अपने जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत सांझी कीती साढ़े दर्शकें कन्नै, ते ओह्दे अस अज्ज तक्कर 135 भाग जेह्ड़े ऐ ओह् करी चुके दे आं, और 136वें भाग दे बिच बड़ा किश तुं'दे परिवार दे बारे च जानेआ। कुछ मैं आखना कि ऐसे रहस्य असेंगी पता लग्गे जिं'दे कन्नै मैं आखना कि अगर उ'नें गल्लें दे उप्पर इंसान चलै ते इंसान दा जीवन जेह्ड़ा ओह् संवरी सकदा ऐ। ओह् ऐसा ज्ञान जेह्ड़ा ऐ तुसें पूरे डुग्गर प्रदेश गी दित्ता ऐ, अपने परिवार दे उ'नें सदस्यें दा संघर्ष सनाइयै। ते तुसें गी साढ़े इस कार्यक्रम दा प्रयास कैसा लग्गेआ, इक सनेहा कार्यक्रम कैसा लग्गेआ, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी, जरूर अपने अक्खर जेह्ड़े न ओह् साढ़े कार्यक्रम दे लेई रक्खो। बड़ा बेहतरीन कदम ऐ थुआढ़ा एह्। और तुसें, अ'ऊं दिक्खा ना जिस तरीके कन्नै तुसें शुरू कीता, एह् जेह्के थुआढ़े दर्शक न जेह्ड़े दिक्खा दे न, उ'नेंगी थोह्ड़ी पता लग्गा दा। ओह् सोचा दे कोई बड़ा बड्डा स्टूडियो ऐ ते उत्थै बैठे न। अ'ऊं दस्सां कि संदीप होरें जेह्ड़ा एह् कम्म शुरू कीता, मिगी लग्गा दा कि कोई सारा इ'नें कोई 800-900 रपेआ गै खर्चा इत्थै स्टूडियो उप्पर। क्या बात है। और जेह्दे कन्नै इ'नें शुरुआत कीती इस स्टूडियो दी। अ'ऊं आखना कि एह् जेह्ड़ी कैमरा जेहा ला दा ना, जेह्ड़ा इ'यै फोन रक्खा, इसी बी थल्लै टल्ली लपेटी जेह्ड़ा स्टैंड ऐ, क्या बात। ते उस टल्ली ने थम्मा स्टैंड। और किन्ना इं'दे अंदर जज्बा होग, किस तरीके कन्नै इं'दी सोच बनी होग कि अस डोगरी गी प्रमोट करने आस्तै, और कि'यां इ'नें अपना जेह्का श्लोक बनाया, "डोगरी मेरी जान", और किस तरीके कन्नै उसी, मतलब कि एह् जरूरी निं ऐ कि तुस करोड़ां रपेऽ लाइयै ते इक स्टूडियो त्यार करो, फ्ही ओह्दे च लोकें गी इंटरव्यू लैओ, ओह्दे च तुस अपनी, फ्ही गै थुआढ़ी जेह्की ऐ डोगरी भाशा जां अग्गें बधग। लेकिन एह् जित्थुआं इ'नें शुरुआत कीती, एह् कुर्सी इक इ'नें रक्खी ऐ पिच्छें मेरे, एह् बी कोई मेरे स्हाबै नै 400-500 रपेऽ दी कुर्सी होनी, इक अपने आस्तै रक्खी, ते इक एह् स्टैंड लैता ते द'ऊं बल्ब ला दे बक्खियै। और उस्सै कन्नै इ'नें कम्म जेह्का देश दे कोने-कोने च, अज्ज जेह्का हैदराबाद दा, हरियाणा दा, हिमाचल दा, चंडीगढ़ दा, पंजाब दा, मतलब कि उत्थुआं बी लोक जेह्के न कमेंट करा दे न। एह्दा मतलब ऐ कि देश दे हर कोने च जेह्की ऐ हिंदुस्तान दे इं'दी आवाज पुज्जा दी। एह् सारें कशा बड्डी गल्ल ऐ। क्या बात। तुस करोड़ां स्टूडियो लाइयै ते उसी सुनै गै कोई निं, दिक्खै गै कोई निं, ते गल्लां बातां तुस अपनियां गै सनाओ खाल्ली, तां मिगी निं लगदा कि ओह् करोड़ां रपेऽ जेह्के न तां ओह् कुतै अर्थ आए। एह् जेह्का तुसें अगर 1000-2000 रपेआ बी खर्चा, एह्दे च बी अ'ऊं तुसें सनाना कि एह् तुसें इक एड्डा बड्डा कम्म करी ओड़ेआ, इक डोगरा दा जेह्का साढ़ा इतिहास ऐ डोगरी दा, ओह्दे च थुआढ़ा बी जेह्का जरूर औने आह्ले दिनें च चर्चा होनी ऐ। जिस तरीके कन्नै प्रोफेसर भीम सिंह हुंदी जां बाकी जेह्ड़े साढ़े डोगरा समाज आस्तै, डोगरी आस्तै जेह्के लड़े जां जि'नें जद्दोजहद कीती, उं'दे च स्वर्ण अक्खरें च जेह्का थुआढ़ा बी नांऽ होना औने आह्ले दिनें च। जिस तरीके कन्नै तुसें शुरुआत कीती इक बड़े निक्के जेह् मंच उप्परा, और बड़ियां बड्डियां बड्डियां हस्तियां तुसें इत्थै सद्दियै और उं'दे इंटरव्यू जेह्के, उं'दी गल्लबात जेह्की, और डोगरी गी अग्गें बधाने आस्तै और लोकें तक पजाई। अस डोगरा समाज दी तरफा, डोगरी दी तरफा, खास तौर उप्पर अज्ज जिन्ने बी साढ़े लोक कमेंट करा दे, दिक्खा दे, व्यूअर न, उं'दी तरफा थुआढ़े शुक्रगुजार न। बाकी सारें गी इ'यै साढ़ा सनेहा कि भाई खुश रहो अपने अपने परिवार च, और लड़ाई झगड़े जेह्के न उं'दे कशा दूर रहो जिन्ना होई सकदा, क्योंकि कुसै बेल्लै बी किश बी परेशानी आई सकदी। जिस तरीके कन्नै पिच्छें दिक्खो हां, कोरोना च किन्ना दुख लग्गेआ सारें गी कि बंदे ने बंदा नेईं हा छ्होई सकदा। जी। कोई खबरै कदूं कोई उ'ऐ नेही दोबारा उ'ऐ नेही बमारी जेह्की फैली जानी ऐ, महामारी आई जानी ऐ कि आदमियें दी शकल निं दिक्खना होनी। हून ते खैर इक परिवार दे लोक किट्ठे हे, कोई खबरै ऐसा टैम आई जा ते खाल्ली इक कमरे च इक्कै आदमी होग, दूआ निं उत्ती जाई सकदा, भामें नुहाड़े घरा सक्का बी होग। इस स्हाबै कन्नै बी टाइम I सकदा। इत्तै गल्लै जिन्ना अपने परिवार गी, अपने समाज गी, अपने लोकें गी टाइम देई सकदे ओ, उन्ना देओ। और जिस तरीके कन्नै तुसें एह् शुरुआत कीती, अ'ऊं आखना कि अस जिन्नी बी एह्दी तारीफ करचै और जिन्ना बी अस आखचै, ओह् घट्ट न लफ्ज साढ़े। और थुआढ़े अस शुक्रगुजार न कि डोगरा समाज आस्तै, डोगरें आस्तै तुसें एड्डा बड्डा कदम चुक्केआ। क्या बात है। परीक्षित सिंह होरें बड़ा मान बधाया ऐ। मैं आखा ना कि ओह् मान बख्शेआ ऐ, उस मान दा अस सम्मान करने आं। कि सनाया कि निक्के रिसोर्स दे कन्नै बड्डा कम्म कि'यां कीता जाई सकदा। और अज्ज जिसलै गल्ल कीती ऐ ते मैं सारें गी सनाई देआं कि एह् मकसद हा। अज्ज हर बच्चा अपने मोबाइल दे बिच डाटा पवांदा ऐ। हर म्हीने दे बिच 1000 रपेऽ दा, 1500 रपेऽ दा, द'ऊं समें थमां शुरू करियै 1500, 2000 रपेऽ दा डाटा पवांदा ऐ। लेकिन ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ने मकसद बनाया कि जेह्ड़ा डाटा पवाए दा, ओह्दा सदुपयोग कीता जा, ओह्दा सदुपयोग कीता जा अपनी बोली दे लेई, अपनी संस्कृति दे लेई, अपनी भाशा दे लेई। और निक्के जे रिसोर्स दे कन्नै इक कार्य शुरू कीता, इक कार्यक्रम शुरू कीता, जेह्दे बिच ऐसियां ऐसियां शख्सियतां आइयां और उ'नें शख्सियतें आनियै इक मान बधाया ग्रुप मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा, और मान बधाया साढ़े इस प्रयास दा। एह्दे लेई अस सारें दा मता मता स्वागत करने आं। डुग्गर प्रदेश दी इक बड़ी बड्डी शख्सियत दा जेह्ड़ा ऐ कमेंट आए दा ऐ इसलै इस कार्यक्रम दे बिच। और मैं सनाई देआं कि समाज सेवा दे खेतर दे बिच इक बड़ा बड्डा अपना सैह्योग देआ करदियां न। साढ़ियां डीडीसी टिकरी आशु शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और तुंदियां सैह्योगी न, तुंदा सारा जेह्ड़ा ग्रुप ऐ डीडीसीज दा, इक बड़े बेहतर तरीके दे कन्नै कम्म करा करदा ऐ। खाली दीदी निं, मेरे स्हाबै भनोआ बी दिक्खा दे होने। क्या बात है, क्या बात है। लिखा करदियां न होनेस्ट ब्रदर परीक्षित सिंह जी, तुंदा खास कर साढ़े जिब ग्रां दे विच मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ। और मैं तुसें सनाई देआं कि कोई कसर नहीं छुड़ी दी ऐ अजें डीडीसी टिकरी आशु शर्मा जी ने लोक हित दे विच हर जगह दे उप्पर गरीबें दा सैह्योग करदियां न। और निरंतर इंदियां असेंगी पोस्टां जेह्ड़ियां न, ओह् सोशल मीडिया दे उप्पर दिक्खने गितै मिली जंदियां न। दिन रात इक करियै लोक सेवा करा करदियां न। एह्दे लेई मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं अस डीडीसी टिकरी आशु शर्मा जी दा। ते हून इ'नें अक्खरें दे कन्नै गै लैने आं इजाजत अपने सारे डोगरी प्रेमियें कोला दा। अगले भाग 137 दे बिच कोई होर शख्सियत, कोई होर हस्ती जिसने मां बोली डोगरी दा परचम उच्चा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच प्रसिद्ध समाज सेवक डीडीसी जगानू परीक्षित सिंह हुंदे आह्ला लेखा जेह्ड़े कोई अपना कर्तव्य नभाइयै समाज सेवा दे खेतर दे बिच इक बेहतरीन कम्म करा करदे होङन, ऐसी शख्सियत गी मंच दे उप्पर लेइयै औगे, उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत उंदे कन्नै सांझी करगे। उसले तक्कर मिगी संदीप खजूरिया गी और डीडीसी जगानू परीक्षित सिंह होरें गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर, जय मां बोली डोगरी।